स्याणी, इबकी बार तो खेती भी हल्की है, सरसम भी इबकी बार सीधी सीधी है, जौ भी माड़े खड़े हैं। अर पड़ोसियां के देख, के ठाडे गेहूं खड़े हैं, के ठाडी सरसम है, अपने तो खरामे माड़े हैं। इसी माड़ी बात क्यों कहण लाग रहे हो? हो जाएगा सब कुछ, भगवान का भरोसा छोड़ राख्या है ना। अर एक बात पूछणी थी मन्नै। के? न्यू कहूँ, थारली नौकरी तै के गुजारा होवै है, उसमें 5-6 हजार रुपये देवै हैं, 5-6 हजार रुपया में तो घर का गुजारा भी ना चाल रहा, ऊपर के खर्चे तो छोड़ो, बाहण बेटियां का। बात तो तू ठीक कहण लाग रही है। इसी बढ़िया नौकरी कड़ै है, हैं? 5-6 हजार रुपये दे सैं, वो भी चाय पाणी पकड़ावां ओड़ै जिब, ना तो वे भी कोनी। खेती में भी कमाई कोनी, जाड़ै कमाई हो तो उड़ै आली छोड़ दूँ, उड़ै आली छोड़ दूंगा तो घर खर्चा और कौन चालेगा? भाण बेटियां लिया दिया तो कड़ै दिया जा था। याही बात तो मैं तमने समझाणा चाहूँ हूँ। 6000 में गुजारा कोनी होवै। मैं न्यू सोचूँ हूँ, कोई फार्म लिकड़ जा तो फार्म भर दूँ, तो डर लागै उसते भी। क्यों, 1000-1500 रुपये लागैं, 1000-1500 रुपये इन्ना लगाऊँ, इतना घर का खर्चा चालै किमें। तो मैं न्यू चाहूँ थी अक मैं भी कोई नौकरी देख ल्यूँ। इब देख, मेरे माँ बाप नै इतनी पढ़ाई लिखाई हूँ, तो उसका फायदा के होया? अड़ै खेती करण ती है, खेत का काम करण ती हूँ के मैं? स्याणी, चिंता ना कर तू, एक दिन इसा होगा, इतना रुपया कमा दूंगा, तू धर धर बोलेगी। उस दिन जो तेरे बाप नै पढ़ाई लिखाई थी, उसका फायदा हो जाएगा। अर आपां नै खेतां में भी कोनी रोलना पड़ेगा। उस रुपये का के फायदा, जरूरत तो इब है ना। देख ले, किस तरह आप ही दोनों लाग रहे काम और डोळै बैठे बतलाण लाग रहे हैं। किसी बतलावै सै स्याणा, रोवै है अपणा दुखड़ा, वो टोटा गळ में घल रहा बहू कै छोरे कै, जो सा अपणे धोरै को गया सै। एक बात बताऊं, इनका टाइम सै करके खाण का, अपणा टाइम था टोटा का, अपणा तो लिकड़ लिया। अगर ये न्यू बैठे रहे ना, तो यो घणा घर घाल जाएगा टोटा। किसी बात करो हो, टोटा के बुलाया आया करै? आदमी कै टोटा नफा, हारी बीमारी, मरणा जीणा सब किमे लाग्योड़ा होवै। ऊपर तै किताब बण के आवै सै। उस किताब में फोड़े खाणे अपणे लिख राखे थे के? हैं? इनका किमे फर्ज कोनी बणदा? भाई, माँ बाप लाग रहे हैं एकले, ये दोनों बैठे डोळै बतलाण लाग रहे, काम करवा ल्यां कि ना करवा ल्यां। घणी टेंशन ना लेवै, वो अपणा काम करे बैठे हैं। वो छोरा तो पाणी काट के आया है अर उस बहू नै घास की भरोटी बणा दी। अरे घास की भरोटी पाट दी तो इस बथुआ नै और पड़वा दे रे, किमे राह लिकड़ै था, ये गेहूं थोड़े ऊपर नै हो जा रे। ओल्ले में एक आधा की वहां पे और पाड़ेगी, आपां पाड़ ल्यांगे, अपणा के बणेगा। चल ठीक सै, तन्नै तो दया आवै सुण की, करे जा तू तेरे आली, कोनी मानना तू किसे की भी। जोर तन्नै भी आवै स्याणा, मन्नै के जोर आवै था? लग गया। हाँ, जी लकोण लग गया मैं। मैं तन्नै कहूँ, दो चार मजदूर ल्या के अर इसमें को कसिया कढ़वा दे। अच्छा, दो पीसे आवैंगे मजदूरां नै दे दे, हैं? हद होगी तेरे आगे। डटै कोनी, मैं कह दूँ सूं उस बहू नै बुला के, नहीं तो घरां जाके फिर मेरे गेल कलेश करेगा। कर ले तन्नै किमे करणा सै। ए सुनीता। हाँ माँ, के कहो? उरै आ रे भाई। देख, आराम तै, ये तार भी नीचे पड़े सैं, रहण दे। कोनी करे। के कहती माँ? हाँ माँ। भाई, थोड़ा बहुत काम गेल लागे करवा दो म्हारे भी। ये तेरा बाबू झाई पटकण लाग रहे। माँ, मैं तो नाट्या था, थारे तै आण की किसने कही थी? हम आप कर ल्यां, आ रहे थे काम करण। अर माँ, मैं घर नै जाके के करूंगी? घास की भरोटी बणा दी, जांदे हाण ले जाऊंगी। अर इब बथुआ पाड़ण में हाथ बटा दूंगी मैं भी। और? हाँ, कर तो देगी। तेरे बाबू नै भेज दिया घरां, इसके ताशे आले बाट देखै। तू जा, मैं अर बहू एक जोटा मार के आऊंगा। कोई ना तो माँ। हाँ बाबू, माँ सही कहवै है, थम आराम कर लियो, घर नै चले जाओ, न्यू है। डांगरां नै बांध दियो फिर वारी सी। एक काम की ना कहो बेटी इसनै। अच्छा, ठीक सै, आपां कर लेंगे। हद होगी भाई। बाबू नै 70 काम रहे। कह दिया बस, जी नै आगी जमा। जा इब। जा इब। बाबू, आड़ै पड़ोसी देखैं हैं, के सोचेंगे, लड़ै हैं काम। चलो, चलो घर नै। तेरी माँ की नी लड़न की। ठीक सै तो लाग जाओ इब। चलो थम घर नै, हम कर आवांगे। जा लिया मैं तो घर नै। जा लिया, इबे तो दो चार सुणा के और जाओगा बेटी। माँ, बस छोटे छोटे कसोले लिया, हाथ के पट्टे बता, देखिए, छोटा छोटा घणा जाम रहा है इसमें। मैं भाई। स्प्रे करवा दो इसमें। म्हारे तो पाके पान है, कदे भी झड़ सके है। तेरे तो आगे बहुत लंबी जिंदगी है, तू अपनी जिंदगी सुख तै क्यों नहीं काटदी? तेरे ते 20 बार कह दिया बेटी, अक तू अपना घर बसा ले दूसर, फेर तै जिंदगी शुरू कर ले। नुकद सी होता देख्या माँ तमने, अक एक नै जाए नै वार ना होई, अर दूसरा खसम बनाण खातर तैयार हो जा लुगाई, मेरे बस की ना आई। मेरी लाडो, मरण आला का छुट्टा सब किमे, हमने सारे काम करने पड़े। हिम्मत कर, हिमाती हो, तू चिंता ना करे, सारे काम सही होंगे। तू मेरा फैसला मान ले ना, नू बता, हम तन्ने कद लग बिठाए रखांगे? एक दिन तो तन्ने भेजांगे। माँ, के कहण लाग रही है? इस तै आच्छा मेरी घिट्टी में गूंठा तू ए दे दे, पर मैं तन्ने छोड़ के किते ना जाऊं। बेटी, कोई बालक भी तो कोनी, ना कोई उम्मीद, क्यां के सहारे जिंदगी काटेगी? अर जो मालिक ने कर दी ना, वो झोली मांड के ले लेनी चाहिए। माँ, तू मेरे पे चाहे किमे करवा ले, पर हाथ जोड़ूं, इस घर ते जाण की मत कहवे। तन्ने नू बेरा के इस घर में मेरे भी अरमान जुड़ रहे, मेरे भी सपने हैं। अर इस घर में तो मेरी डोली आई थी, अर मैं चाहूँ कि मैं इस घर तै अगर जाऊँ तो अर्थी पे जाऊँ। बेटी, एक जिंदा लाश रह के, अर तू जीवे ना, मेरे पर ना देखी जा। चल। सब बात करूंगी जाके ना भाई तै, राजी हो जाएगा वो भी। एक भाई अपने मन तन की बात भाण तै बताया करे। ठीक सै, जै इन रुपया में कर्जा उतरा है तो भी अच्छी बात सै। कम से कम अपनी बहू के पीछे तो किमे लगा पाऊंगा ना। वा बेचारी सारे सपना ने चूर चूर करे बैठी है। बात करूँ जाके। सुनो के? हाँ। नू बोला, ठीक सै, ड्यूटी पे जाऊँ। फिर रोटी भी ना खाई आपने? तबीयत तो ठीक है ना? ना, ना, तबीयत अभी ठीक सै। वो ही भूख सी कोनी। और फिर उड़े खा लूँ, थोड़ी घणी भूख लागे तो। भूख ना थी, थोड़ी बहुत तो खाई। अरे, भूख हो तो। राम राम भाई। राम राम। राम राम भाभी। राम राम। कड़े भाजे जाओ? बस किते ना, थारा भाई ड्यूटी पे जावा था। ड्यूटी पे जावा, फिर टिप्पन टापन कुछ ना? टिप्पन। पूछू थी, रोटी ना खा के जावे और ना लेके जावे गए। माँ ने बांध दिया था टिप्पन, वो धरया, लेके जा। बोल्या करो। तो मैं खाण की पूछी थी तन्ने, टिप्पन की थोड़ी नी पूछी थी। कोई बात कोनी, आगे तो टिप्पन भी ले जाया करेगा। मेरी को 10 मिनट रुक के चल जाइयो, बेबे आई है, थोड़ी देर बात कर लो। हाँ, हाँ, जा बेबे, बैठ। जब मैं चाय पानी बनाऊंगी। सड़ तो नहीं बनाया, ले, ले बेबे, फोन दे दे। ना करे, अनु अचानक। तू आ जा ना, पाछे बना लिए चाय पानी। बैठ। हम बैठ जाओ। माथे लग के। ए, मुड्ढी ले ले तो, या मुड्ढी रिया ले। और ठीक सै बेबे? ठीक सूं भाई। और बटेऊ? बस बटेऊ, बटेऊ तो ठीक सैं सारे। तेरी सासू की आसंग ना थी? अरे भाई, किमे ठंड घणी पड़े है तो बेचारी के गोड्या में दर्द है। ओहो, यो बुखार घणा करड़ा चल रहा। काम भी तो ना छोड़ती ना, काम भी तो निरा करे ना, आगे आगे करी जा है। यार, जो मौज ले रही ना, तो ठाडे घर में ब्याही गई और अच्छी सासू मिल गई। एक बात बता भाई, भाभी ने तू नौकरी नाकरी लगाओ था, तू कहता फार्म फुरम भरवाने, के रहा उसका? बेबे, तू कह तो सै के नौकरी लगवाई कोनी, क्यों कोनी लगवाई? फार्म भरण तै के रुपये कोनी, इतना टोटा आ रहा सै। इब की बार जमींदारा में भी किमे कोनी लगदा। अर मेरे 5000 रुपया तै के हो, के तो घर चला लो, के इसके फार्म भरवा लो। भाई देख, वा बात सै, इब टोटा नू तो सै कोनी के अपना आप होया है। इब तू तो कमाण में कमी कोनी छोड़ता। अर फिर टोटा भी मेरे ब्याह में घणा आया है। इब घर क्यां ने ठा ठा के लगा दिया। किसी बात करे है, भाण बेटी तो ब्याही जाया करे, अर ब्याहनी पड़े सै, यो म्हारा फर्ज था। अजी जी, थम क्यों टेंशन लेण लाग रहे हो? हाँ। थारा भाई कमाण लाग रहा है, चाहे बेशक 6000 ही कमांदा हो, उतर जाएगा सुसरा कर्जा। भाभी, 6000 में ब्याज ब्याज कोनी पाटा। भाई, मैं एक बात कहूँ, देख, बाबू ने मेरे ब्याह में ना घणा ही रुपया लगा दिया, ना तो मैं थारा कर्जा दो सकती, बाकी हाँ भाई, थोड़ा बहुत सहारा जरूर लगा सकूँ हूँ। ले। के करण लाग रही बेबे, के सै यो? भाई। ना, तेरा भाई इतना बोदा भी कोन्या, एक भाण बेटी पर पी ले होगा। हर भाई, ना तो मैं तन्ने ये रुपये ऊं देंदी, तू नू मान ले ना, मैं उधारे रुपये देऊं हूँ। जब थारा ब्योंत हो जा, कदे हो जा, जिद दे दिए। कोनी मानती मैं इस चीज ने, अर ना तू नू मानिए कि मैं अपनी, भाई, वा बात ब्याज ने दे गई, अपनी गरज ने दे गई। देख भाई, थम दुख पाओ हो ना, तो दुख मेरे भी हो है। बेशक मैं पराए घर की हो गई हूँ, थम तो मेरे अपने सो। भाभी, तू कह ना, ये वा बात है, देख, घणे रुपये तो कोन बणे, 1.5-1.5 लाख सै, किसे का देगा तो ओलगा तो हो जाएगा तू। और फिर या भी तो अपने सपने लेके आ रही है, इसके सपने पूरे करने की भी जिम्मेदारी तो तेरी ना भाई। जीजी, इसमें इनकी के गलती है? कोशिश तो भतेरी करण लाग रहे हैं, पर किस्मत दो डंग आगे चालण लाग रही है। अर देखिए, रुपये लेणा तो कोन चाहवां, पर थारे दोनों भाण भाइयां की बात है, देखो, मैं तो कुछ कह ना सकती, तेरा भाई जाणे अर तू जाणे। देख भाभी, मन्ने बेरा है, बेटियां का भार चढ़ा के कोई राजी कोनी होंदा। फिर वा बात आवा है, भार भी ना मानिए इसने, नू सोचिए ना कि मैं मदद करूं। अरे, जै तेरे घर की तरह सारा लगावां अर रुपये आले होते तो तू के नाट जार, अर तू तेरे घर के लगाण जांदी फेर? या तो सही। फेर भाई, नाटे ना, ले। ले भाई, खा ले, नौकरी लाग जाएगी जी, धर धर भी तो भूलोगे। धर धर भूलण आली बात तो किसे और ने कही थी, हमें ढंग इसा लागे, कोई और ही पूरा करेगा। देख भाई, तू ने इतना इमोशनल ना हो, ठीक सै। अर ये रहे, ये टोटे के दिन, ये सब में आवे है। नू तो सै कोनी कि हर कोई पैदा ए करोड़पति हो है। नू कहा कर भाई, 12 साल में तो कुरड़ी की भी बावड़े है, तो तेरी क्यों कोनी बावड़ेगी, बता। बेबे, बावड़े भी किस्मत आले करया करे। म्हारी तो किस्मत, तेरी भाभी कहती ना, दो डंग फालतू चाले सै। अर बेबे, चिंता ना करी, तेरे रुपये ब्याज सुधा दूंगा। तन्ने मेरी शादी है मजबूरी में। कर लो थम बात, इतना मैं चाय बना ल्यूं। माँ कित जा रही? बाहर ने जा रही होगी, ताई अर कानी। पहले तो खेत में जा रही थी, फिर खेत में कहा पछे डांगर हाकण लागी। ठीक सै भाई। ले, भीतर ने तू ही धरवा दी माँ का हाथ, मैं जाऊँ, ड्यूटी पे लेट हो रहा। किसे ने देख। चलो, ले, सुनीता ने दे दूंगी, जिसके देख के आने वा भाई ने दे देगी। हे मेरे गोरखनाथ बाबा, करिए मेरे घर क्यां का भला। सारी लीला तेरी ए सै, बस मेरे परिवार पर कोई आँच मत आण दिए। मेरे परिवार ने हमेशा दुख तै दूर राखिए। बहुत दुख देखे हैं इनने, अर मैं ना चाहती कि इन्हें किसी और दुख का सामना करना पड़े। हे मेरे मालिक, मेरी लाज राखिए। बाबा, सब कुछ तेरे हाथ में है, या गाड़ी तन्ने ही चलानी है। देख ना स्याणा, भगवान ने के सजा दी है अपने ते। सही कहे स्याणी, भगवान ने उस ते के सजा दी है, अपने ते सजा दे राखी है। बेरा नी कौन से जन्म में के करोड़ा है, जो इस जन्म में आप ही तो भुगतना ही था। अर गेल्ले या बिचारी भुगतण लाग रही है। अर कम तै कम भगवान इसका ही तो देख कर, आप ही तो दुख सहन की आदत पड़ गई। के बताऊं स्याणा, या बात तो सारी दुनिया कहंदी आई, अक उसकी कलम आगे किसे का जोर कोनी। जो लिखा है ना, ना तो वो मिट्या जा और ना वो बाच्या जा। एक बात बताऊं स्याणी, या रोज के अड़ा के बैठ जाए बहू बाबा आगे, हैं? इसा ए भला होंदा बाबा, तो इसका सुहागे ने कोनी छीनर। तो इस बहू ने कह सुन के है ना, इसका रोटियां राह घाल देगी थोड़ा। कोनी मानने स्याणा, मन्ने सारी बड़े समझा ली, मैं भी 20 ताई गिण जाणू सूं। मन्ने भी न्यू बेरा लुगाई की जात सूं मैं, अक जिंदगी बहुत लंबी है, पर न्यू कहवे है, मेरी तो अर्थी ए जाएगी ओड़े तै। क्यों बावली हो रही न्यू कहे? अर्थी जाण में के फायदा है? अर्थी म्हारे तो बोझ बन के जाएगी। न्यू कहे, एक तो बेटे की अर्थी ने कांधा दिया, और म्हारे में इतनी हिम्मत कोनी कि तेरी अर्थी ने कांधा दे देंगे हम। बस एक जरिया है, या आ जाए मंदिर में, इसके गेल आ जाए वहाँ। इस बहाने हमने भी भगवान के दर्शन हो जाए। ऊँ तो के बेरा ब्याधी में लिकड़्या जा, अक ना लिकड़्या जा। ना। बस या बहू है भागवान सै, के करां? के भागवान सै? कर्म का आगे के कहा है? फुट्टे हुए कर्म सै इसके। ही है ना, इसने सोचना चाहिए। और आप ही तो बूढ़े हो गए, कुण सहारा सै इसके? आप ही तो कै दिन के सां, तड़का टैं देसी हो जावांगे। इसने दुख रहेगा। और न्यू कहा करें, दुरानी जिठानी कोई किसे की कोनी होवे। मैं मानू है ना, किसे की तो कोनी, पर इब ना कुछ कह भी नहीं सकदे। घणा दबाव बनाओगे तो नू कह देगी, थम मन्ने काढ़ के राजी सो। ना, संदीप की माँ, बुरा मान चाहे भला मान, इस बहू का हालात सै ना, मेरे तो कोन देख्या जा। देख्या तो मेरे पे भी कोन जा, मैं कौन सा कुआं में पड़ूं? अरे कम तै कम तू समझा दे, मैं तो कहंदा अच्छा कोन लागूं। ठीक, तैं कहंदी फिर भी अच्छी लागेगी। तुम तो इसी बात करो हो, जणु मैं इसने कहंदी कोनी। मैं भी पेट पाड़ के जाम्या था वो, मेरे भी दर्द सै। दर्द सै वो तो आप ही तो सह लेंगे, आप ही तो आदत पड़गी। अरे यार, इसकै आगै सारी जिंदगी पड़ी है, इसका क्या हाल है? भगवान उस छोरे के बदले मन्ने ठा लेंदा ना, तो कम तै कम इस बहू की तो जिंदगी बर्बाद कोनी हो रही। या तो सुख तै बस जा। टाइम अपना आ रहा था मरण का, हैं? इसका भी न्याय कोनी, जिदे काची खेती ने ना खोस ले। अरे उसके दिन थे खेलण खाण के, और म्हारा टाइम था सुख। बस। माँ, बाबू। हाँ बेटी। माँ, बाबू, मन्ने बेरा है थम किसकी बात करते होगे। हाँ क्यों, मंदिर में जिस दिन भी आओगे, उस टाइम तमने मेरी ए बात करणी हो है। मैं थारे पे भारा हो रही हूँ के? अक मैं थारे तै कोई तकलीफ दे रही हूँ, तो तम मन्ने ऊँ ही बता दो ना। कम तै कम आड़ै बैठ कर रो तो मत ना। मेरा भी जी फूका है, अक मेरे माँ बाप की आँख्यां में आंसू आ रहे हैं। ए बावली बेटी, किसी बात करण लाग रही है? या तो सै बावली, कितना ए समझा ली उसने। वो फत्ते कोनी के, उसका वो छोरा गुजर गया, उसकी बात ले बैठी सै, बोल। बाबू, कितने झूठ बोलोगे? एक माँ की आँख्यां में पाणी आवे ना, तो बेटी ने आपे बेरा लाग जाया करे। झूठ वाली कोई बात कोनी बेटी। चलो। हाँ, या तो सै बावली। अर हमने तो बढ़िया तेरे सारे बाबा के दर्शन हो जाए हैं इस बहाने। हाँ, सही कहो है बेटी। पर तू आवे मंदिर में तो हम भी आ जावां ना, हमने कड़े टाइम लागे था। पर बेटी, एक बात बताऊं, देख, आड़ै मंदिर में हम जीवां इतने तेरे गेल आ जावां हां, पाछे है ना, न्यू कहा करें, इसा नाम तो लेना चाहिए, के करां भाई, जो भगवान ने लिख दी, उसका झड़ झड़ बोझड़ा बोझड़ा बैरी हो जाए बेटी। बाबू। बेटी, मान ले ना बात हमारी। माँ, थारे तै मैं कितनी बार कहूँ, अक इस घर में मेरी डोली आई थी, अर बिना अर्थी पर चढ़े मैं इस घर तै ना जाऊँ। बावली नहीं होया करदे, न्यू सोच ले, हम जो करां हां ना, तेरा भला खातर करां बेटी। अब तेरा बढ़िया, उसमें तेरी जिंदगी सुख तै कट जाएगी, और ना तू हमने आँख्यां आगे दिखेगी ना, तो तन्ने बेरा तिल तिल करके तो हम मरण लाग रहे हैं, और तिल तिल करके तू मरे बेटी, के फायदा इस बात का? बाबू, मंदिर में आओ हो, कम तै कम उस टाइम तो इन बातां ने छोड़ दिया करो। चल स्याणा, छोड़, इन बातां ना ही करे तो फायदा है। ठीक। चल बेटी। हाँ बेटी। हाँ माँ। ए, या बैठी। बिना नू बैठे तो माँ तेरी कदे बात शुरू ही कोनी हुआ। थारे कानी मुंह करके बात करूंगी ना। अच्छा। वो संदीप न्यू कह था, तू कल रुपये ले आई थी। माँ, ले आई तो थी, सोचूं तो न्यू ही थी कि जितना थारा कर्जा है वो सारा ही उतरवा दूं, पर इतने ही बने मेरे पे, इतने ल्याण पाई। और कोशिश करूंगी कि जो और बन जा तो और ल्याके दे दूं। बेटी, तू तो सारा लांदी ही रहे, पर तेरा कर्जा कुकर तारांगे हम? जीजी, सारा तो तम लगाओ हो, पर नू कह्या करे, अक कर्जा तो अपनी कमाई तै तारे ना, तो ही अच्छा लागे है। भाभी, तेरी बात भी एक नंबर की है कि कर्जा तो अपनी कमाई तै उतरा करे। के बात होगी, मैं भी तो इस घर की बेटी हूँ, और अगर मैं इस घर का बेटा होती तो थारे में तै कोई सी कोनी नाटता मन्ने रुपये देण तै। बेटी, तू ब्याह राखी सै, इब अगले की अमानत सै, और अगले जे न्यू कह देंगे, अक उनका कर्जा हम क्यों तारां, फिर के करेगी? तो माँ, तन्ने अगले इसे टोहे तो कोनी कि वो मन्ने चार बात कहवें या चार बात सुनावें। वे आप या बात कहें कि जब वे राजी रहेंगे, जिदे तो मैं राजी रहूंगी। सही कहो बेटी, इसी इसी रिश्तेदारी भी कर्म आले ने मिल्या। अच्छा, छोड़ ना तू रुपये की बात, एक बात करनी थी। ए भाभी, ठंड घणी हो रही, जा तू चाय बना ले थोड़ी सी। के बात जीजी, मैं जब भी थारे धोरे बैठूं हूँ, जब भी काम बता दो हो। चाह लिया, पाछे बतला लेंगे, फिर कोन बताऊं तन्ने किमे काम। ए, ये इसका भी जी करे तेरे गेल बतलाना, तू कई कई दिन में आवे। समझूं मैं भी, फिर इबे तो उरे रुक रही हूँ मैं, कोनी जांदी इतनी तावली। अच्छा, कोई बात कोनी, बैठो तुम, मैं ले आऊँ चाय बना। के बात, इसके धोरे बता देंदी बेटी। इसके धोरे बता तो देऊँ, फिर वाए बात, या तो जी माड़ा करके बैठ जा है, या थोड़ी ना समझे उन परिस्थितियां ने जिन्ने आपां समझां। या बात तो सही। बता। तू समझती तो होगी माँ कि या एकली कुकर अपनी जिंदगी काट रही है। ए बेटी, इस बात का तो दुख मन्ने घणा सै, इसने थोड़ा है। माँ के बेटियां ने भूल्या करे, अर जब भी या बहू दिखे ना, मेरा वो ए दृश्य याद आ जा सै, जिस टाइम वो छोरा गुजरया था। माँ, भूल तो कोई कोन सकदा, ना माँ अपणा बेटा ने भूल सकती, ना भाण अपणा भाई ने, अर ना एक लुगाई अपणा धणी ने। पर माँ, नू तो सोच तू, इब तो तू है, तेरे सहारे इसका टाइम पास हो जाए। थम के सारी उम्र थोड़ी ना बैठे रहोगे, पाछे के करेगी माया? बेटी, इस बात का तो मन्ने भी बेरा सै पाछे के करेगी या। फिर के करूं, तू बता। इस बात का तन्ने कोनी बेरा, मन्ने बेरा है। मेरी मौसस का बेटा है, गुल्लू नाम सै। हाँ। बढ़िया कमावै है, सोहणा छोरा है। अर माँ, मन्ने बात करी थी भाभी की, देख तो राखी है उनने भाभी ब्याह में। तो माँ, तू उसने मना ले ना, अर उड़े गेड़ा में दे दे। नू रिश्तेदारी में भी रहेगी, नू भी कोनी कि किसे नया घर में जागी, जान पिछाण की रिश्तेदारी, माँ, राजी राखेंगे इसने। तू करके देख ना बात। बेटी, मेरे तै एकली तै तो या मान्नै कोनी, तू करके देख ले बात, सारा तो मैं ला दूंगी, अर इसकी जिंदगी सुधर जाएगी। माँ, सारा तो तू लगा देगी, पर उसते या बात पूछण की हिम्मत भी तो होणी चाहिए, जिदे मन्ने आके तेरे आगे धरी या बात। ले बेटी, कोशिश करांगे, आ जाण दे। घणा ठंडा पाणी सै, ताजा कोनी भरी सवेरे डांगरां ने। ताजा भरी नलक्यां हो जिदे भरी जागी, तै भी आच्छी बात करे है। एक बात तो सही है ना। के? इब तो सुख के दिन आ गए, दोनों बालक नौकरी लाग गए। अर देखे ना कर्म की बात, जौन सा बैंक में छोरा लाग रहा था, उसे में बहू लाग गई। हाँ, या बात तो तू सही कहवै है, पर स्याणी एक भीतरे भीतर है ना, बात खाए जा मन्ने। वा कौन सी? नू कहा, अगर मर्द आदमी है ना, लुगाई कम कमांदी होगी ना, तो झेल लेगा। अगर लुगाई मर्द तै घणे पीसे कमावैगी ना, तो वा सुहाण कोनी उसके, आच्छा कोनी लागे। उसने अपना पति कहंदे नै शर्म आवैगी, क्योंकि या लागी मैनेजर और अपना छोरा उड़े चा के कप धोवै झूठे इनके। फिर के बात होगी स्याणा? बहू ईब लागी सै, छोरा तो पहले का लाग रहा सै, इसने तो कदे ना कही या बात। मैं या तो कहण लाग रहा हूँ, मर्द आदमी झेल लिया करे, अर लुगाई का कोनी बर्दाश्त होया करे। लुगाई चाहवै भई मेरे बराबर यो भी कमा के ल्यावै इतने। देखिए स्याणा, दुख में दुख और ना रल ज्या। मन्ने तो इसी डरावनी बात कहवै ना जी, घणा और डर लागे है। हाँ, बस या ए तो उम्र सै, समझदार अगर थोड़ी बहुत बात कह दे ना, तो वो डर आली लागण लाग जाए। अरे मैं तो आगत की बात कहूँ हूँ, आगत ने देख के, आजकल टाइम इसा आ रहा है। फिर या नौकरी चोर के तो ना ल्याई बहू, अपनी मेहनत करके लागी है और सहयोग दिया है तो हमने दिया है, हमें लगानी है, क्यूकर कह देगी या बात? बस स्याणी, मैं भी या चाहूँ हूँ, जो तन्ने कही है ना, ये तेरे मुँह कौड़ी साची हो जा। ये सुख तै बसें दोनों, कोई दिक्कत ना हो किसी प्रकार की। हम न्यू चाहवां हाँ, जिस तरह अपना इतनी गेल तो दुख में डग्गा लाग रहा था ना, ये थोड़ी सुख की आस हुई है, बस या चीज है। सुख तो के होता स्याणा, दुख सै वो तो सही। तै मन्ने बेरा है, फिर उसे बात लेके बैठेगी। चल, आगे नै खेत कानी चल के आवांगे आज एक बार। डांगर दिए बांध। मरे जागा। हैं? किम्मे को मरे जाने। आगे नै हो ले। देख ले। हे भगवान, जिसी म्हारी सुणी, इसी सबकी सुणिए। देख, खूब सुथरे दिन आ गए। सही है, ठीक है तू, सुथरे दिन आ गए अपने। आ जा तो। ट्रैक्टर ने तो जाण दो, आ जा किते। ट्रैक्टर के आपां नै के था? देख, आपां दोनों एक जगह नौकरी लाग गए, दोनों के दोनों। या तो कट्ठे जावांगे और कट्ठे आवांगे। नहीं तो बेन और किते ड्यूटी आ जा, तो थमने पहली भाजणा पड़ै अर सांझ ने के बेरा किस टाइम मैं आऊँ, किस टाइम थम आओ। अरे तो टेंशन फ्री हो गए। हाँ, या टेंशन तो फ्री हो गई। चल आई बे। हाँ, चलो। थोड़े बस में चल्या करांगे, बस में आया करांगे, सोहणा काम हो जाए। टेम्पो वाले टाइम पे कोनी पहुंचावै, सवारी पूरी होया बिना। सर, एक बार ये लोन वाली फाइल देखियो एक बार। देखो इनको। Good morning sir. Very good morning Sandeep. आज किमे लेट आ रहा है, के बात सै? ना ना सर, सुनीता और मैं साथ में ही आए थे और मैं अंदर काम लग रहा था कुछ। आपकी खातर कुछ चाय या फिर पानी लेके आऊं? संदीप, चाय ने तो रहने दे, कॉफी लिया, ठीक है? ठीक है सर, कॉफी लेगा। तेरी खातर भी कुछ लेके आऊंगी? ना ना, कुछ ना ल्याणा। ठीक है। सुनीता। हाँ सर। एक बात बता, जो संदीप सै, के लागे तेरा? यो तो म्हारे पड़ोस में है, देवर लागे है। के बात होगी? अच्छा, तो लखण कोनी बोलण का इसने जमा भी। भाभी तै किस नाते तो बोलण लाग रहा है? सुनीता तेरी खातर किमे लेके आऊंगी। के तो बेबे लागे है, उसने बोल इस तरह। ना, इसी तो कोई बात कोन्या। नॉर्मल कह दे, क्योंकि 24 घंटा घर ना रहा ना, तो वा आदत पड़ जा ना। तो घर ना चिर रहा आदमी, पर तमीज होया कर आदमी ने बोलण की। ऊपर तो मैनेजर है, असिस्टेंट तै। कोई बात ना, आगे ध्यान रखेंगे, मैं कह दूँ उसने। समझा दी थोड़ा, ठीक सै ना? और बाहर के आदमी आवे, के देखेंगे, हैं? किस तरीके से बोलण लाग रहे हैं? एक पीएन है, मैनेजर तै के बोलण लाग रहे हैं? ठीक है सर, मैं समझा दूँगी। देख, जिस ओहदे पे तू बैठी है ना, उस चीज़ की रेपुटेशन बनाना तेरे हाथ में है, ठीक सै ना? आगे ध्यान रख इस चीज़ का। और सुन, क्या में आया करता है? मैं तो संदीप जी के साथ में आया करूँ बस में। बस में? अच्छी बावली बात कर है। तै एक काम करिए, तेरे गाम में तो लिकड़्या करूँ मैं, ठीक सै? अड्डा पा जाइए मन्ने, के तेरे घर आगे तो ले लूँगा मैं, ठीक सै? गाड़ी में आ जी मेरे गेली बैठ के। ना ना सर, इसी कोई बात कोन्या, आप क्यों तकलीफ करो हो, मैं आ जाऊँ इसके साथ में। फिर वही बात, घर वाले भी न्यू कह देना कि साथ में जाओ तो है, इसके साथ में चली जाया कर। सुनीता, मेरा भी कोई फर्ज बना है, ठीक सै? एक मेरे जो बैंक में काम करे है, अर वो बस में आवे धक्के खांदा, अच्छा ना लागे मन्ने, ठीक सै? और ऊपर तै मैं लड़की की इज्जत करया करूँ, ठीक सै? इज्जत जानू हूँ मैं करना, वो कोन जानता। और उसकी औकात पानी पीण की है और आपकी गाड़ी में आने की है, ठीक? कर लो काम, इसमें ना मेल आईडी डाल लो पीएनबी बैंक की, खुल जाएगी। अरे चाय लेके आओ था। टाइम तो हो गया, बर्तन भी साफ कर दिए सारे चा के। ले उस तै पूछ लो, चा ले फड़ाई। सुना है के? चला, टाइम हो गया, कर दे शट डाउन। न्यू करो, थम चालो, आज काम ज्यादा है, मैं लेट हो जाऊंगी। चल ठीक सै, पर ध्यान तै आइए, और साधन ना मिलन तो मेरे धोरै फोन कर दिए। ठीक है। अदरक थोड़ा ही रह रहा सै। अर या टोकरी भी साफ करनी है। निशा। हाँ माँ। के करे है? किमे ना, ये टोकरी काढूं हूँ, साफ करनी है ये। मेरी भी बात सुन ले बेटी। हाँ बोलो, के कहो हो? मैं न्यू कहूँ, वा आरजू ठीक कहवै है, अर उसकी मौसस का छोरा सै, अर तू जे मानदी हो, करूँ बात। माँ, तू के कहण लाग रही है? तमने मैं इतनी भार्या हो रही हूँ के, अक धक्के मारण पे तम कती उतारू होगे? जब थारे तै मन्ने एक बार कह दी कि मन्ने ब्याह ना करना, कोनी जाना मन्ने इस घर तै, तम क्यों जबरदस्ती करण लाग रहे हो मेरी गेली? साची जबरदस्ती करूँ बेटी, भार्या हमने ना हो रही, पूरे गाम ने हो रही सै। माँ, गाम के ब्याही कोनी आई थी मैं, थारे बेटे के ब्याही आई थी, इस घर में ब्याहली आई थी। या ही तो बात सै बेटी, म्हारे बेटे के ब्याही आई जिब हमने सोच सै। अर लोग न्यू कहण लगे, एक छोरे के दो बहू राख रहे हैं। सुणो ना जिब भी शर्म आवे है। लोगां ने के बेरा, अक तू कितनी शरीफ सै, कितनी की भली सै। कर्म तो कोनी सुथरे तेरे। माँ, लोगां का काम तो है ही कहना, जितने मुंह उतनी बात, पर तम अपने मन की बताओ ना, थमने आच्छी कोन लागदी के मैं इस घर में? बेटी, किसी बात करे है, एक माँ ने अपनी बेटी कितनी का अच्छी लागे, या तू समझ गई होगी, तने कितने दिन हो गए आई ने। पर के करूँ, हमने गाम समाज में रहना है, और तू मान जा मेरी बात, हम तेरे बुरे की ना सोचदे। मैं भी न्यू चाहूँ हूँ अक मेरी बेटी हंसे, तने तो हंसना बोलना कती ए खो दिया, गुमसुम सी रहन लग गई। माँ, मैं मानू हूँ कि तमने समाज में रहना है, फिर रहो समाज में, के नाटू हूँ अक समाज में मत रहो तम। अर रही बात हासण बोलण की, तो माँ, मेरा हासणा और बोलणा के काम का जब वो ही कोनी रह रहे। मन्ने कोई फर्क ना पड़ता, चाहे मैं राजी हूँ अर चाहे माँ मैं दुखी हूँ, बस मन्ने इस घर में रहना है। मैं थारे तै दूर ना रह सकती, अर इस घर में उसकी याद बसे है, मैं उनके सहारे रह लूँगी। बस आगे तो थारे तै यही बात कहूँगी, मेरे आगे इस बात का कोई जिक्रा मत करया करो, अक तेरा ब्याह कर दे, अक जिंदगी पड़ी है। माँ, जिंदगी पड़ी है। लेख एक बार लिखे जावे हैं, जिसकी गेला पल्ला बंध गया ना, वो बंध गया। अर मेरे खातर तो सात जन्मां तै ही वो ही है अर वो ही रहेगा। थम चाहे किमे भी कहो। सही कहो बेटी, माँ बाप उरे आगे अपनी औलाद तै हार जाए। तू अपनी जिद पे है, अर मैं न्यू चाहूँ कि तू खुश रहे। कर ले, कर ले, फ्रिज साफ कर थी। काम तो माँ करना ही है, बस मैं तो यही कहूँगी कि मैं थारी गेला बहुत खुश हूँ। मन्नै बार बार ये चीज बोल के ना वा चीज महसूस मत कराओ कि मैं अकेली पड़ रही हूँ। सुनीता, कड़ै रही थी? बस काम करण लागी थी सर, थोड़ा सा रह गया था। इतना काम ना करया कर। तेरे पर क्या रखी है? जल्दी आ जाया कर यार, तेरा जी कोनी लागे मेरा। यो के था? यो कौन छोरा था, इस बहू ने बिठा ले गया? वो संदीप जाइन था, कट्ठे चले जावां। मैं तो इसने जाणू भी कोनी, पहली बार देख्या सै, कौन है यो? माँ। हाँ। वा कड़ै जा रही है? मैं नहा भी लिया, सारे काम कर लिए, वा दिखी कोनी। के करेगा? के करेगा? उन्हें बेच के आऊंगा, मूंगफली खा लूंगा फिर। ये कौन से मतलब हुआ, के करेगा? कित से जाओ ड्यूटी पे दोनों जने। अच्छा, वा तेरी बाट में रहेगी के? 7 बजे जा ली, काली गाड़ी वाला आया था और उसने बिठा ले गया। माँ, 10 बजे का टाइम सै उसका, तो 10 बजे पहुंचनी चाहिए। अर इसा दूर भी कोनी जो वा उड़ै पहली गई। मन्ने जाणा पड़ा 9 बजे, तो उड़ै जाके झाड़ू बुहारी सारा काम मन्ने करणा पड़ा है। उसने जाके कंप्यूटर पे बैठणा है, इतनी जल्दी। के बेरा, तू बैठा हुआ कुर्सी वा साफ कर दी हो पहला जाके। जब न्यू कह दिया वा 7 बजे जा ली थी और काली गाड़ी में गई थी, ना मैं उस छोरे ने जानू, और भाज के गई थी ना, वो चला ली उन्ने गाड़ी। कर ले तैयारी अपनी, चल्या जा। ठीक सै, जाऊँ। और ला ले नौकरी। सुनीता जी। हाँ सर। ये देख लो, 50 फाइल लगा रखी है, ये सारे खाते आज खोलने हैं केसीसी के, ठीक है? कोई बात नहीं सर, खुल जाएंगे। थोड़ा ध्यान करया करो आप, आप काम कर देगा, कर दिया, मेरा दिमाग ना कड़ै रहा है आपका। ना सर, इसी तो कोई बात कोनी। कोई घर में परेशानी सै क्या आपके? ना ना, कोई परेशानी कोनी। मन्ने तो लागे है, क्यों आप टेंशन में रही जाओ हो, आपका दिमाग तो किते और है और आप उरे रहो हो, के बात है? कोई नहीं, सॉरी सर, आगे का ध्यान रखूंगी। सॉरी सारी ना बोल्या सुनीता तै। आप सर क्यों बोल्या करो, सीधा दीपक बोल्या करो ना। दीपक हो ना, घी सा लागे मेरे भी। ठीक है सर, आगे तक दीपक के कह दिया करूंगी। हाँ, फिर सर बोल थी, हैं? करो, ये इसमें देखो, ध्यान दो। ये सारे खाते हैं ना, आढ़ती 50 हो जाए, इस आगे ही खोलने हैं, 15 तारीख का बाद में खोलने हैं। ठीक है। हर ताके देखा रहा है, जाके देखो, वो पेपर लेकर प्रिंट के। आगे ना ले, और कॉफी लेके ही दो, कॉफी पियोगे ना आप तो। के हो गया? जी कोनी लाग रहा? ना, ऐसी कोई बात कोनी। चल, जी नहीं लाग रहा ना, बाहर रेस्टोरेंट सै, उसमें पी के आवां कॉफी, पूरा मजा भी ना आंदा मन्ने। ना ना, ये ही बना देंगे। अच्छा, चल ठीक सै, कर ले काम एक बार, बाद में देखांगे। सुनीता। हाँ एक सर। बात तो सै, तेरा देवर देख्या, जल गया तेरे तै बहुत जलना। एक बात बता दूं सर, इनकी औकात या है, ठीक है, ये पूरा परिवार है ना, नू ही जल्या करे, क्योंकि इनका नू आग लाग रही है कि मैं नौकरी लाग गई। के बात, आज तो पूछ के भी ना आए? अच्छा, तो तू इतनी बड़ी होगी, मैं तेरे तै पूछ के आऊंगा, हैं? तेरे तै बता के आऊंगा कि मैं घर ना जाऊं, क्योंकि तन्ने तो मेरे गेल आणा कोनी, तन्ने तो काली गाड़ी में बैठ के आणा है ना। इसी बात क्यों बोलण लाग रहे हो? मेरे तै टाल कर देंदे, कम से कम दीपक जी तै तो बता के आ जांदे। तेरे दीपक जी ने ना लगा रख्या नौकरी, जो बैंक का मालिक सै ना, उसने नौकरी लगा रख्या हूँ। ना तो मैं तेरे तै पूछ के आऊं, ना तेरा दीपक जी तै, ठीक? ये घणे जी जा ना, मेरा आगे मत लगावे। के तेरा दीपक जी, दीपक जी लगा रख्या है? वो बैंक में है ना, तो बैंक तै बाहर दीपक जी मेरा कोनी? अच्छा। पूरा तेरा भी है वो। अच्छा, मेरा है ना सर है, दीपक जी मेरा भी कोनी, सर है वो भी बैंक के भीतर है। मैं बाहर उसके लिए गाड़ियां में कोनी हांडदा, मन्ने है ना, मैं बस प्यारी है, मेरा घर अच्छा लागे है। दूसरे के लिए हांड के मैं, जो दूसरे के लिए हांडदा ना, मैं भी ढंग तै दाऊ कमा लेंदा। तो मन्ने के कर दिया? लेट होगी तो बाहर ना आके छोड़ गया तो के गलत गुनाह कर दिया कोई? हाँ, गुनाह कर दिया। अच्छा, तेरा बैंक तो 10 बजे शुरू हो है और तू जा 6 बजे। वाह, वो तो मैंने जांदी ही देख लिया था, दोनों के दोनों एक टेबल पे। वाह, मान गए। मतलब कित दिमाग दौड़न लाग रहा है? तेरा दिमाग कित दौड़न लाग रहा है? मेरा तो ठीक सै, और मैं तो ठीक था। तो मैं भी ठीक हूँ अपनी जगह पे। गलत हो रही है। खराब होंदी जाण लाग रही है। तू तेरी जगह पर तो ठीक सै, तू तेरे तो खुद ने ठीक लागेगी। जब दूसरे देखे ना, उननै गलत लाग्या करे। अर मैं तेरा धणी सूं, जब दूसरा आदमी घणा लावै लागे ना, लगावै, लागे नहीं, लगावै, जिब छो उठ्या करे। इब तन्नै बेरा ही पट गया ना, तो सारी बात सुण ए ले ना इब। मन्नै शर्म आवै तेरे गेल्या जांदी आणा, क्योंकि लोग के कहवै है, एक चपड़ासी की बहू है। अर मन्नै उड़ै बैंक में भी बैठी नै शर्म आण लाग रही है। तू आगा आगा हांडै है ना, नौकरां की ढाळ काम करता। तेरे गैल चालती आणा भी शर्म आण लाग रही है मन्नै। अर तू तो कह दे है छाती चौड़ी करके रै, एक मैनेजर का बटेऊ सूं। मैं के कहूँ, चपड़ासी की बहू हूँ मैं। और दूसरी बात और बता दूँ मैं तन्नै, हैं? के दीपक जी, दीपक जी लगा राखी है? हाँ, बणा राख्या मन्नै दीपक जी, क्योंकि वो आदमी मेरी इज्जत करे है। सुनीता जी बिना ना बोलता वो मेरे तै। आई बात समझ में? और तू, तू जळै है देख देख के मन्नै। जळूं? बोलना नहीं ना फिर। ठीक है तू। अर वे बात भूल गई के, जो डोला बैठ के नू कह थी, हाँ के मेरा माँ बाप का सपना था, मैं नौकरी लग जाती, मेरी पढ़ाई का के फायदा? अच्छा, यो फायदा ठावै थी के तू तेरी पढ़ाई का? मैं मन में अपणे हाथी लग गई हूँ मैं। हाँ, तो मैं भी नू कहूँ, तू तेरे हाथी लगी, म्हारा तो इसमें कोई हाथ कोनी, हम तो पागल सां, हैं? तू स्याणी है, तू समझदार है, हम बावले रह गए। सही है, तेरा दीपक जी, अर तू राजी रहियो सारी उम्र। फिर राजी तो सां ए, कोई रहण दे जब नै, रहण तो ना देता। टेंशन ना ले, जो थारे बीच में जळै न्यारी ना है, तेरे बरगे तो उसका आगा पीछा हांडै हैं, चा पकड़ांदे। सही कहा है, मेरी औकात इतनी है कि मैं थारा आगे चा पाणी पकड़ाण का हूँ। अगर ना कह दिए तो इब, ठीक सै, बेरा लग गया होगा ना अपनी औकात का तो। ठीक है, बस तो फिर। इब आगे तो तन्नै मैडम जी कहूंगा। अरे वो सांझ के सीळा तीन पेड़ां लागी जगाण, इब इनका सोण का टाइम है, ये खुद निकालण का टाइम है के? ठीक सै, इसे में पाणी गेर दें सांझी। एक बात बताऊं स्याणी, मन्नै छोरा ना तो ड्यूटी पै आंदा दिखे अर ना जांदा दिखे, सिर्फ वा बहू है ना, उस काली गाड़ी में बैठ के जांदी दिखे मन्नै तो। के बात है? जा है छोरा भी ड्यूटी पे, वा टाइम सर चली जा है मड़ी, और वो अपने टाइम पर जा है। अपने टाइम पर जा है? वाह, बड़ा लाट साहब लाग रहा हो तो। अरे न्यू बेरा बहू गाड़ी में जाण लाग रही है, उसका टाइम और बहू का कोई न्यारा न्यारा सै के? बहू गाड़ी में जा, गेल बैठ कोन चला जा उसके? के बिजली पड़े है, दोनों साथ जावें, अच्छा कोन लागे? गांव वाले भी न्यू कहां भी दोनों धणी बीर कट्ठे जाण लाग रहे हैं। पर क्या ना, इब तेरा छोरा है ना, या बहू नौकरी लागण के बाद में घणी चौड़ी टांग करके चलण लग गया। के बेरा स्याणा, छोरा चलण लग गया अक बहू चलण लग गई, मैं तो न्यू कहूँ सुख शांति रहो ना इतना ही ठीक सै। सुख शांति तो रहेगी जित कंधा कंधा मिला के जाओगे, पर क्या ना इन कोन जाणा। सुख शांति तो तन्नै बना के राखणी सै, आई समझ में? तू समझाओगी ना, घर की मोरधण सै तै, और फिर इन पेड़ां छेड़न लग जा बार बार में। माँ! माँ! क्या हो गया? यो क्या हो गया? ए, बोलदी कोनी। क्या बोलेगी यार, खा गई। खा गई मेरे लाल ने। और मैं पहला डरा के था तेरे, तू संभाल ले, संभाल ले, पर क्या ने, तेरे को कोनी संभला। इन्हें बता दे, तन्ने क्या कही थी इसकी? बाबू, मैं तो किन्ने ना कही, मन्ने थोड़ी ना मारा था, मेरे तो कहण लाग रहे। अच्छा, तन्ने कोनी मारा यो? तन्ने कोनी मारा के? ए, हम देखण लाग रहे हो। पर छोरा तो रात दिन घुट घुट के जीण लाग रहे। तन्ने, तेरी वजह से मरा जी। बाबू, मेरी वजह से मरा है के? मन्ने क्यों दोषी ठहराण लाग रहे तुम? ए, दोषी तन्ने नहीं ठहरावा तो और किसने ठहरावा? मेरा छोरा मरा सिर्फ तेरी वजह से। ए, पहले तो भगवान ने ठा लिया था, यो एक तो हाथ में लेण सूखा। एक था बस। अरे इसने तू खा गई। एक यार तू खा गई, तेरी आय खा गई, इसने तेरी नौकरी खा गई मेरे लाल ने। ए, हम क्या के सहारा लागांगे जो बता दे। ए, निर्भाग माँ बाप सां, एक पहला छोरे का अर्थी ने कंधा दिया। महाराज, इसका के फर्क पड़ेगा जाना? इसने तो काली गाड़ी लेना हुआ। इस काली गाड़ी ने म्हारी जिंदगी काली कर दी। इब खुली होके जाइए बेटी, इब तन्ने कोई रोकणिया कोनी। हम तो अणपूते हो गए, म्हारे तो कोई चिता ना आग देणिया रहा। हमें क्यों नहीं मर गए, म्हारी कोनी आई मौत। वाह मेरी बेटी। कम से कम इब तो बता दे, बात के है सुनीता, इतनी चुपचाप क्यों खड़ी है तू? ये के बतावेगी? ए, या तो बोलण जोगी कोनी, अगर या किते तो होंदी ना बोलण जोगी, तो आज मेरे छोरे के न्यू कोनी पड़े, आई समझ में? सारा कर्या धर्या इसे का है, खा गई या, खा गई। बेटी, दो जेवड़ी म्हारी खातर और ले दे, हम भी खा जावांगे। ए, कम से कम हमने मार दे, हम हाथ जोड़ां तेरे आगे। मन्ने मारे की बाबू, मेरे क्यों गला पड़न लाग रहे हो? मन्ने के कर दिया? कर्या धर्या सारा तेरा ही, भी तेरे बतानी पड़ेगी के? देख ले, जीण तो धाप रहा होगा। हाँ, जीण मन्ने ठेका है के सारी जिंदगी भर इसका? कोन धाप्या करे? सुनीता, इब तो चुप हो जा, नू देख ले, तेरा धणी मर रहा है, अब तो इतनी बोलने लाग रही। मैं ही बोलण लाग रही हूँ, थम मन्ने कोसण लाग रहे सारे जणे। ए निशा, जिसका धणी मरे ना, वा रोया करे। इसका तो किमे लागे कोन था यो, किमे कोन लागे था, कदे कोनी समझी। अर स्याणी, मैं तन्ने उस दिन कहण लाग रहा था, समझाऊं था ना, मखा आदमी है ना, चाहे 20 लाख रुपये कमांदा हो और लुगाई 15,000 लेंदी होगी ना, तो भी राख लेगा। अगर लुगाई 20,000 रुपये कमाण लागी ना और आदमी 3,000 रुपये नौकरी करे, तो कदे बर्दाश्त कोनी करे उस आदमी। या ही तो सुहाण कोना रही इसके, जब भी तो मर गया यो। हाँ। या ही सुहाण कोना रही कि मैं अपने पैरां पर खड़ी होगी। ए बेबे, हाथ जोड़ां तेरे आगे। बस। आखिर में नौबत इसी आगी के एकला ए मर गया। तो के सारी बहू नौकरी करे, अक सारे छोरे नौकरी करे, सबकी बहू घरां रोटी पोवे, सबके आदमी झेले। इस मारे तो मैं कहूँ थी माँ, अक मन्ने ना कराणा दोबारा ब्याह। हाँ बेटी, तू भी ना कराइए। तो मैं ना ला सकती, पर थारी सेवा तो मैं कर सकूं। क्या की सेवा करेगी तू? जो सेवा करनी है तो वो एक खा गई। किसने कहांगी मैं? अरे बेटा, अरे कम से कम एक बार में तो देख ले, तेरे माँ बाप उठे हैं रे। अरे इस लुगाई के चक्कर में तू तेरे माँ बाप ने भूल गया। बेटा। हेलो। हेलो। नमस्ते दीपक जी। नमस्ते सुनीता। और ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं, पर मेरी बात ध्यान तै सुणो। के सुणूं, बता। आप सो किते? मैं ऑफिस में था। नू करो, एक बार मेरे घर नै आ जाओ जल्दी सी, मन्ने आपके गैल चालणा है। गैल चालणा है? हाँ। कड़े जागी? आपके गैल रहणा मन्ने। अरे तो आपने बेरा के रास्ता साफ हो गया, मतलब उसने फांसी लगा ली। अरे, किसने फांसी लगा ली? पीटणा माच रहा, मेरे बस की कोना यो देखणा, मैं 1 मिनट भी ना रह सकती, बस आ जाओ। फांसी किसने लगा ली? वो मेरे हस्बैंड ने। संदीप ने? हाँ। अच्छा, मतलब इस मारे तू मन्ने बुलावे है कि मैं तन्ने गाड़ी लेके जागा, हैं? तो और कौन लेके जागा? इसे कैरेक्टरलेस लड़की है, मेरे घर ले जाऊंगा मैं? मतलब आप के बोलण लाग रहे हो? जब तो नू कहो था मैं आपके बिना रह ना सकता री। अरे बावली, तेरे में की रोज आवे मेरे धोरे, ठीक? आके चली जा है, हाँ बदल जा है। इसी सी मैनेजर घणी आ ली या घणी जा ली। मन्ने कोए मतलब कोनी तेरे तै, ठीक है? तो तेरे धणी की कोनी होई, मेरी कड़े हो थी। मेरा होणा भी क्यों सै? मेरे तो दो बालक सै, बावली। दो बालक है? हाँ, मेरा ब्याह हो रहा है, मेरे धोरे आण की कोशिश ना करिए। मतलब आपने बताई भी कोना पहले? क्यों बताऊं? तो इब मैं कित जाऊंगी, मैं किते की भी ना रही। तो तन्ने ब्याह कर रखा था, मन्ने ठेका ले रखा तेरा? फोन काट। अब क्या कर, क्या की कोनी, मेरी कड़े होती तै। यो के हो गया? कति साफ नाट गया, उसने शादी कर राखी है और मेरे तै नू कहो था। मैं के करूँ इब? जाना, यो के हो गया म्हारे गेल? इसे करम फूटे उड़े के म्हारे। बस, जो बण गी ना, इसका आगे जोर ए कोनी के है। धोळ्यां में धूळ रलगी। देखना चाहिए, पर हमारी औलाद हमारी कोनी हो सकी। और इस मूर्ख ने कम से कम माँ, उसको थोड़ी माफ कर दी। माफ कर दिए? ए, क्यां खातर माफ कर दिए? और के माफ करनी हमें? हमारे तो खा गई तै, के माफ करां? बाबू। इब क्यां की माफी मांगे बेटी? माँ, सारी गलती मेरी है, मैं माफ इब मुंह फूक्या, सारी गलती मेरी है। अगर तू पहली बता दे ना, तो आज मेरा छोरा आड़े कोनी लटके, आड़े कोनी लटके। मन्ने नू ना बेरा था कि ये इतनी बड़ी कदम उठा देंगे मेरे रिश्ते की लड़ाई में। तन्ने क्यों बेरा पड़ेगा, क्यों बेरा पड़ेगा? तू तो काली गाड़ी में जाएगी बैठ के, तन्ने तो काली गाड़ी आ दिखे था, म्हारा छोरा थोड़ी दिखे था, ए म्हारा छोरा तन्ने दिखे था। इसने बक लेण दे, इसने काढ लेण दे अपने मन की बात। मेरा थारे सिवाय कोई कोन्या। मन्ने ना बेरा था सच्ची में के ये इतना बड़ा कदम उठा देंगे। सुनीता। मेरा कोई कोन्या इसके सिवा। मेरी आंख्यां तै दूर हो जा। जो मेरी औलाद ने करेगी। मैं बेकार ना माने। बाबू। बस, तेरा बाबू मर गया। बाबू, मैं आपके पैर अरे ना, ना, म्हारे पैर। अरे काला माथा आली, तेरे तो भैया बहू ठीक सै, इसका सिर पर माणस कोनी तो भी म्हारे पायां पड़ी। कै दिन हो गए इसने? तेरे माणस होंदे सुहांदे, नौकरी होंदे सुहांदे। अरे तन्ने क्यां की कमी थी जो उस काली गाड़ी में पूरी हुई? माँ, मैं उसकी बात समझे काम आ गई थी, मन्ने नू ना बेरा कि वो भी अपना रंग बदल जाए। तेरा बहकावा म्हारे लाल ने खा गया ना, इसने खा गया ना, हम के करां इब? इब कड़े तै ल्यां, म्हारा बेटा ल्या दे, तू आड़े रह जिए, ठीक? म्हारा बेटा ल्या के दे दे, मैं तेरा हाथ जोड़ूं। बाबू, मैं उसने बचा लूं। निशा, इन्ने नू कह दे यार, मेरी आंख्यां दूर चली जाएगी। बेटी, तू ही ना। ए, हम हाथ जोड़ां तेरा, ए, म्हारे बुढ़ापे के दिन बच रहे ना, ये ढंग तै कट जाण दे। जना इन्ने कह दे, अड़े चली। ए, मेरी पगड़ी पे तो हम करूं बेटी, बस। जा। हमने सुख। सुनेगी। संभाल तू अपने आप ने, बावली नहीं होया करती। सुन। अरे मान ले। माँ, रोए ते के उल्टा आ जाओगा वो? भगवान ने जो लिख रखा था, अरे कौन वो तो होना ही था ना। बता दे तू। एक बार मैं तो कह दे, बाबू, या बात चल रही है। बेटा, एक बार बोल के माँ कह, एक बार बोल के माँ कह दे बेटा। इब वे ना रहे तो मेरा जीण का के फायदा? मैंने अपनी जिंदगी अपने हाथ ही खराब करी। हंसता खेलता परिवार था, सिर्फ मेरी एक छोटी सी गलती के कारण सब कुछ खत्म हो गया। फिर टोटा नफा चल जाया करे, पर आदमियां की कमी कदे पूरी ना होया करे। रुपया तो हाथ का मैल होया करे। ये पछताण ते के फायदा, जब बड़े बूढ़े कहा करे नी, क्यों पछताए क्या हो जब चिड़िया चुग जाए खेत। फिर गलत हो गया, धोबी का कुत्ता घर का रहा नहीं घाट का। मन्ने अपने हाथ ही किस्मत फोड़ ली, अपने हाथ ही। इब कोई फायदा कोनी सुनता जीण का, कोई भी ना है। मैं उसके बिना इब रह ना सकती। मैं भी अपना आप ने खत्म कर ल्यूं, क्या करूँगी इसी जिंदगी का। बढ़ोतरी मिल गई, मौज सी होगी। कई दिन खूब बरतियो आराम ते, हैं? माँ, रुपया कितने भी बरतने रह जाएंगे। मैं तो न्यू कहूँ था कि मेरी कहा ना कि वो पहले बड़ा के छोरा का, उसका पोता का, ये सारांश का, ये नोटरी करवा दे, वो क्या करे, FD होया करे, वो करवा देगी ना, उसका आगे भविष्य बन जाएगा माँ। ए बेटा, करवा दूंगी क्यों ना, मेरा लाडला पोता सै। अरे जोड़े ले आई सूं उसके चार। अच्छा। हाँ, सारे के लिए आई थोड़े थोड़े, एक एक दो दो जोड़ी लत्ते। हाँ। हैं, और सारे राजी रहेंगे। माँ, संदीप ना लिया कर, उसको तो पहला कमावा घणा है, मैं कमांदा भी कोन्या, खाली पड़्या रहूं घर ने, और तू मेरे कन सारा थोड़ा ज्यादा लगा कर। ए बेटा, सारे बराबर समान है, हैं? वो कमावे सै तो मन्ने ही दे सै, वो के किते ले जा सै, और तू भी लाग जाएगा किते न किते काम। माँ, बणदी तो कोनी बात, मैं सारा कोशिश तो घणी करूँ लागण की, पर यो कोनी के अजीत है, वो कह था मेरे ते, मैं लगवा दूंगा तन्ने, 30-40 हजार रुपये लागेंगे, और तन्ने दाव सेट करवा दूंगा एक जगह, वो बीटी मिल में लगवा देगा। ठीक सै फिर, और ना मिला सै तो मैं रही बेटा। तू क्या ना खाया, हैं? चिंता करने की जरूरत ना, जलेबी ले आई सूं गरम गरम। अच्छा। हाँ, सारे खा लियो। चल माँ, ठीक सै। माँ, वो सारा काम तो पक्का करिए, ठीक सै ना? ठीक। ज्यादा रुपया में कोनी हो, थोड़े रुपया में हो जाएगा। चल बेटा। ये पिल्ला भी आ गया, दूध पियाना पड़ा इसते। प्या दिए माड़ा दूध। माँ, भूख लग रही है। मन्ने कहियो काम ध्यान रखिए, ठीक सै। बैठ जा, मैं बोलूँ, हाँ। सुणे के? उल्टा बाज के। अरे रे, ओहो, हे मालिक भाई, ले भाई। सुथरे सुथरे जोड़े ल्या दिए सैं, बहुआं की भी ल्या दी मन्नै तो। ये ले। उनके साथ तो क्या ल्याओ थी माँ? सूट ल्या दिए, एक एक साड़ी। अच्छा। अर अपनी बांध लेंगे। माँ। हाँ बेटी, देख, तेरे पसंद सै क्या साड़ी? माँ। इसको तो जचाएगी माँ या तो, सुथरी लागै है तो। मेरी किसी लाई माँ? तेरी भी ल्याई, दोनों की एक सी ल्याई सूं। अच्छा, दोनों की? हाँ, एक एक साड़ी। या पहरो चाहे वा पहरो, एक ही बात है। अर गरम गरम जलेबी ल्याई सूं, खा लियो, हैं? अर बेटी, इनको तो बढ़ोतरी मिली सै रपिये, और एक 11 रुपये दे दिए इनको तो सरकार नै अपणे तै, ये देख। ये रुपये ले रे माँ। और बेटी, न्यू सै, बैठे खाओ, मौज मारो, हैं, पर रल मिल के रहो, इसे प्यार तै रह के दिखा दो। न्यू कहो भाई फलाणा के बालक इसे प्यार तै रहवैं सैं, हैं? फिर तो बढ़ोतरी मिली हमारे दोनों भाणां की, एक गुट्ठी बनवा दे ना। माँ, ये बेटी। तू माँ पनीर दिखा रखी सै। ये बढ़ोतरी मिली है माँ नै। बैठ जा ना भाई। ये बेटी गुट्ठी बनवा दी, बनवा दी तूने। सारी 300 रुपये के लिए एक खाट पे बैठ गई पूरी पर। भाभी, माँ करेगी कि मैं ये पिल्ला किसा गेल गेल करा? अरे, यो भूखा था, भूखा था। दीपक लिया, दूध पे देना। अच्छा बेचारा, भगवान नै धरती पर सारे जीव तारे। अच्छा तो माँ, इब जलेबी ले आई हो तो दे तो दो, भोग लगा के नै अर बांट देवां, ठंडी हो जाएंगी पाछे। ले थारी वो भी काढ लियो उरली थैली में से जलेबी। जी, जी। अर बेबे, इसे लाड प्यार तै सुथरी ढाल रह के दिखा दे। थारा गाम में न्यू कहैं सैं राजिंदर के बालक भाई बड़े सळिया सैं, अर न्यू रह के दिखाइयो। बेटा, मैं तो न्यू सै 5 साल सूं, 4 साल सूं, 2 साल सूं, कोई भरोसा कोनी, घणी उम्र ले ली। मेरा ना माँ तो सारी हाण का एक बहम हो गया, 2 साल की हूँ भाई, न्यू कर ल्यो, वो कर ल्यो। माई बे तू, म्हारी उम्र भी तेरे लाग जा। भाई, बेटा, न्यू ना बोले। बेरा माँ जब भी तनख्वाह लेके आओगी ना, जिद इस तरह बात करना चाहिए। ले भाई, बेरा कै दिन तनख्वाह और जाऊंगी, कै दिन मर जाएंगी, कै दिन के करूँ। माँ, लोग मरे, तै क्यों मरे? हाँ। म्हारी माँ क्यों मरे? अरे बेटा, न्यू तो तेरा बाबू भी कह्या करदा, अक मैं तो 200 साल जीऊंगा, अर बेरा ना पाटे। देख ले, ड्यूटी पर था, उड़ै हार्ट अटैक हो गया, अर आड़ै बेरा आया ना, तुम्हारी जची भी कोन थी। कोई ना माँ, अर आणिया तो जाओ भी गा, अर इतनी टेंशन ना लिया कर, ठीक सै? ना बेटा, मैं क्यां की टेंशन ल्यूं थी रे? तो फिर, अर ये तेरे, याद करे माँ। ये तेरे संस्कार सैं, अर बाबू के संस्कार हैं, जो गाम में आज नाम हो रहा है। ठीक सै, बढ़िया बढ़िया बना करो, अर आज देखे जाडा सा हो रहा है, थोड़े मालपूड़े बना लिए अर खीर बना ली। बना दे जा। वो खेल दांडा है, जाडे का मैं उनके पर आ जाओ, रुक जा। बना दे माँ एक बार। हाँ, बना दे। जीजी की नीचे चाह पे रह। मेरे ना काम पे ध्यान लागी, ठीक सै ना, वो काम करवा देगी ना, सुख पावांगे माँ। के बात कोनी। करवा दूंगी, दोनों भाई रल मिल के रहो ठाठ तै। तब ना के मेरे तो राम लक्ष्मण बरगी जोड़ी सै, देख देख राजी हो जाऊं। हाँ माँ, सही कहा ये बात तो। हम दोनों भाई जिसे थे, उसी म्हारा बहू आई है, अर दोनों रल मिल के रहे, म्हारे तो या खुशी है, ना तो आजकल आवे ही कोनी इसी। बेटा, कोई न्यू कहा करदा स्याणा माणस, बोले बेटा अर बेटी दोनों पैदा तो होणे बहुत जरूरी हो सै। क्यों, बेटी जन्म ले ले तो जमाई आ जा, अर बेटा जन्म ले ले तो बहू आ जा, पर जमाई थोड़ा सा न्याऊ मिल जा ना, वो भुगत्या जा, अर जब बहू आ जा ना न्याऊ, वो छड़ा गड जा। ये बात तो ठीक है। जमाई तो कदे कदे आओगा, मना लिया रुस्या ना। माँ, वो छोरी की करामात कर दे, पर माँ, अपना कोमल भी समझदार सै। हाँ। और उसका भी सारा रास्ता करना आप ही ने, उसके दिमाग तै लिकड़ी नहीं थी अपने जमाई। जिब्बे याद दुआऊं। हाँ, ब्याह करांगे न्यू, कंधा काम में रुक्का पट्ट। हाँ, ये बात ठीक है भाई। गाड़ी देंगे ब्याह में आपां तो। भाई। गाड़ी तो न्यू दे, फॉर्च्यूनर भी दे दिया, वो दिक्कत की है अपने, हैं? मैं बात को नहीं, दो बढ़िया नौकरी वाला छोरा ठवा है माँ। दो दो भाई सो भाई, हैं? अच्छा घर बार देखियो, ठाठ बाट का ब्याह करियो, पूरा गाम की जिम्मणवार करियो। लोग तो छोरियां के ब्याह में करें, तुम छोरियां कम करियो। माँ, कर तो देवां, गाम राम के जिम्मण तो कोनी आवे। Our new कहेंगे, "छोरियां खा लिया," अर तो देख, अरे डूब गयो, मला ब्याह में जिमा दिए। अरे न्यू कहूं था वो लाला किल्ला देने की क्या था? कर अरे कोनी दे, वो तो करे है। हाँ बेटी, तेरी कॉलेज की पढ़ाई पढ़ुई किसी चल रही सै? सही चल रही माँ। ठीक चल रही सै? हाँ। किमे कापी किताब किमे खत्म हो रहा हो ना तो बता दिए, मन्ने तो बेरा कोनी बेटी पढ़ाइयां का। ठीक सै माँ, बता दूंगी। और देख, फीस फास टाइम पर दे दे हैं के भाई? अरे हाँ, दे दे हैं। अच्छा, जाण आण में कोई दिक्कत हुआ बता दिए। ना, कोनी। तन्ने स्कूटी दुआ दी के कहे? तावली सीख लेगी, भाई हर पर सीख लिए। आती तो कोनी मन्ने चलानी। भाई हर चलानी सिखा देंगे, फिर अपना स्कूटी पर सीधी चली जा, सीधी आ जा आराम तै। साइकिल की ढाल चाल सै बेटी, बात आसान नहीं हो सै। हैं? ठीक सै, दुआ दियो। दुआ दूंगी। अरे बढ़िया खाया कर, जमा सुख दिया हो सै। तन्ने क्यां की चिंता सै कि तेरा रिश्ता करूंगी ना, तो न्यू कहेंगे जमा कमजोर सै। रिश्ता की बेपल बात क्यों चलाओ माँ? आए बेटी, रिश्ता तो करना ही पड़ेगा, हैं? और ब्याहनी भी पड़ेगी, तेरे दो दो भाभी आ रही। मैं कोनी करवाऊं। बेटी, न्यू ए कहा करो छोरी, पर जाना तो पड़ेगा। तू मेरी हिम्मत देख नै, तन्नै कुकर छाती तळै तै काढूंगी, हैं? मेरा तो जी भी ना लागेगा, तू चली तो मेरा भी ना लागे। हाँ, या तो सही बेटी, पर बेटियां का धन निमाणा हो सै, न्यू कहा करें, बेटी का धन तो इसा हो सै, कुरड़ी का कूड़ा जिसा, अर ब्याह की नै करा किस ताईं सौंपणी पड़ ज्या सै, हैं? 20 साल पालो, पढ़ाओ, लिखाओ, अर ब्याह की घाल द्यो। माँ, अपणा बरगा परिवार थोड़ी मिलेगा, के बेरा किसा मिलेगा। ए बेटी, तेरे दो दो भाई सैं, खूब छानबीन करके बढ़िया ढाळ, खूब सुथरा घर टोहवांगे तेरी खातर। माँ, बस तू रहण दे, अरे ब्याह की बात ना करे। चौट सै मेरी लाडो के। न्यू बता, रोटी खा ली तन्नै? खा ली, तन्नै खा ली? मन्नै तो रोटी घणी बार होगी खाई नै। पिलसण लेके आई, उड़ै जलेबी खा आए थे मैं अर दीपक। मेरे खातर के ल्याई तो? जलेबी ले आई तेरी खातर, अर एक सूट ले आई, देख ले तू, स्वेटर भी ले आई सुथरी तो मैं। और भाभी के ल्याई? उनकी साड़ी ल्या दी। हाँ, कितनी ल्याई? दो ल्या दी, एक एक दोनुआं की। ठीक। सारांश के ले आई। ठीक। हाँ। किमे भी हो, एक नंबर की सिलाई करै है छोरी। मैं तो न्यू सोचूं हूँ, आगे तै किमे भी सिलवाऊँ, उड़ै ए सिलवाऊँ। इब थम तो कई बार तावळे तावळे में नै किते न किते किमे न किमे कमी छोड़ ए द्यो हो। किसकी बात कर रहा तू? किस धोरै सिलवा ल्याई सूट? बावळे, थमनै बेरा कोनी के, उषा कितने बढ़िया सूट सिमै है। अच्छा, मन्नै तो ना सिमवाए हैं। बढ़िया सिमै तो फिर मैं भी उड़ै सिमवा लूंगी, अपन तो वाए तो कहूँ, देखियो थारी सिलाई देखो एक बार, ये छोरे नै राखण का चक्कर में आडे बांगे टाके मार द्यो हो। ये तो तावळ में सिम राखे हैं। जिद्दे तो कहूँ हूँ, फोड़िया लागण लाग जाओ हो। कोई बात नहीं। बाकी तो माँ नै साड़ी लेणी शुरू कर दी है, इबकै तो साड़ी पहरोगे। फाल लगवा, मन्नै तो लगाणा भी ना आंदा, लगवा के आना पड़ेगा भाभी। कोई ना, 20 रुपये लागै हैं, फाल लगा के दे दे यहाँ पे। अर मैं तो न्यू कहूँ हार जूं, इसी सासू का ना भगवान सब नै देवै। देख कितनी बढ़िया सासू है, सासू कोन्या, हमनै तो माँ मिलगी। बात तो साची है जीजी थारी, ना दुनिया की सासू देख लो ना, बहुआं नै टिकण ए ना देवै, हर बात में टीच मारेंगी। और चाची देख ले ना, सारे दिन कती ताणी राखै हैं बहुआं नै, अर हम तो बैठिया ना। माँ, के बतलाण लाग रही है, हैं? आजा माँ। ए माँ, के बतलावां थे, उस चाची की बात करण लाग रही थी। मखा दोनों बहुआं नै कती आंगली पर नचा रही है। अर एक देख म्हारी माँ देख, कती प्यार तै राखै हमनै। जीजी, भरोसा ना होंदा के सासू ए नचावै। आजकल बहू भी सासुआं नै आंगलियां हाँ, उनकै बहू भी इसी आ रही है। वाए तो, है ना माँ? दोनों हाथां ताली ना बाज्या करै। बेटी न्यू कोनी कहा करै। तो? ताली आला तन्नै कहणा ना आया। ताली दोनों हाथां तै बाज्या करै, न्यू कहा करै। हाँ माँ, अच्छा। वो ही, थम समझ गए नहीं, वो अपणे बाज रही है ना। अर बेटी, एक हाथ तै भी बाजै सै, चिंडाला होगा तो चिंडाला ही रह सै। ये तू दूर क्यों जा, रोशनी कै चली जा, वा बहू के सूधी सै। अर वा रोशनी देख, बेटी, ये बात तो कहण की सै, बहू जिनकै सूधी आ जा सै, वो सासू बदी करै सै, अर जिनकै सासू सूधी हो सै, वो बहू बदी करण लाग जा सै। पर अपणे घर नै मेरी बेटियां नै मैं ना सताऊं जम्मा भी, हैं? तो माँ, हम के तन्नै दुख देवां हां? ए बेटी, काल मरी, तड़कै दूसरा दिन, हैं? देख माँ, तू सारी हाण क्यों बात करया करै? अर सासू की कुर्सी सारी जिंदगी ना रहंदी याद। न्यू कही थी ना, बोले, मैं द्यूंगी तन्नै आपे मैं, बहू नै कही थी। अक मैं द्यूंगी तन्नै आपे मैं, सेवा करवा लिए बुढ़ापे में, बदी करी तो खाट गेरूंगी छप्पर आले छापे में। तो बेटी, ये बात मन्नै सुण राखी, म्हारी सासू सुणाया करदी। माँ, ना तो म्हारे घर में छप्पर अर ना मैं थारी खाट गेरां, ठीक सै? हाथां पर राखांगे तमनै, ठीक है? बेटी, बस, मैं तो न्यू चाहूँ सूं, अक मेरे मरया पाछै भी तम न्यूए प्यार प्रेम तै रहियो, अर बस गाम में न्यूए चर्चा रहवै, हाय, बाळक सैं इसे, इसे बाळक तो सबके घरां में हों। माँ, थम इस टेंशन नै क्यों इतनी सर पर ले रहे हो? थम तो इस तरियां करो, जणे कितने सीरियस बीमार हो रहा, आजकल में निपटेरा होण आला है थारा। माँ नै तो दिक्कत सूझ रहा है, के बर कद्दे धोरै बैठ लिया, या बात तो कहणी ही कहणी। हाँ, वो कह्या करै ना, माच्या माच्या रे नगरिया में शोर आया, एक चाणचक चोर, वो चाणचक चोर आके टैं देसी ले जा सै, किसे ना बेरा कोनी होंदा माँ। आज के टाइम में जवानां का भी ना बेरा होता, बुढ़ापा आळा का तो के बेरा होता। हाँ, या बात तो साची कह सै बेटी, पर ये मेरा कहण का मतलब यो सै, बस सुख शांति प्रेम ये चालैं सै साथ, अर घर में ये खोड़ी ये करैं सै ना, ये तो गाल खां सैं, रांड बेहूदी, अच्छा मरी रात कटी। अर बेटी, मैं मर ज्या नै तो मेरा इसा बढ़िया काज कर दियो, कोई बिना रोटी खाए गाम का नहीं जाणा चाहिए। माँ, तमनै या ही टेंशन होई है? ए बेटी, न्यू कह्या करैं, मरया पाछै जो भोजन करवावै सै ना लोगां नै, वो घणे सालां ताईं मरया पाछै भी मिल्या करै सै, घणे बंद्यां नै मिल्या करै सै। अर धर्म इतना हो सै जिसकी कोई हद कोनी। तेरा कितने तीर्थ नहा ल्योगे। माँ, देख भाई, वा बात है, अगर चल कोई एक्सीडेंट हो या कुछ और हो तो भी हम न्यू सोच ल्यां के ना भाई, कोनी करते। इब तो सारी जिम्मेदारियां तै मुक्त हो रही है माँ। न्यू देखां तो सेवा ए है या, और के है? और काज तो कराएंगे माँ। हाँ, ये सारे कामां तै निफराम हो ली, भगती करण लाग री, राम का नाम लेण लाग री। बस इब तो न्यू चाहूँ सूं, मौत भी इसी आ ज्या अक बस दो दिन भी खाट में ना रहणा पड़े। अच्छा, मौत आ जा अर काज कर ले अम्मा, जै इतने लाडू खाण का शौक सै ना, वो मंगवा देंगे हलवाई के तै। ठीक सै। अर रही बात काज की, इसे 20-30 बाळक कोन्या, दो बाळक सै, अपणा आप करेंगे। ना, काज तै तो बढ़िया कहणा, न्यू कह देना माँ स्वामणी लगा ल्यां। स्वामणी में के लाडू कोनी खांदे? बेटी, ये स्वामणी अर ये प्रसाद तो दई देवता के लाग्या करें, मैं तो मेरी कहूँ सूं। अर एक और सुण ल्यो। हाँ। मेरे मर्या पाछे तम कोए सा भी ना रोइयो, एक आंसू भी ना काढ दियो, ना मेरी आत्मा दुख पावैगी। ठीक सै माँ, इतनी देर होगी तन्नै ये दो बात कहणी थी, अर इतनी देर लगा दी। अरे क्या बाठर ले आई तू, कड़े तै ब्याह के ले आई इसने, स्वामणी लगाओगी। ये या माड़ी सी भोली सै, स्वामणी ये समझ ले बेबे, मेरा घणा चाह सै, मेरा जिंदा जी काज कर द्यो भाण। इसका भरोसा कोनी माँ, धणी ना पापा ना कह दे, बोल्या मैं तो भोली हूँ। कोई बात ना, कह देगी तो। इतनी भी भोली कोन्या मैं, जितनी तू समझ रही है। अर स्वामणी मैं तो ऊं कहूँ थी माँ, तेरी थोड़ी लगाण की कहूँ मैं। बेबे, मेरी लगा दो, मैं तो और भी राजी, मैं भी दो लाडू खा ल्यांगी जिंदा जी। हैं? कोई ना माँ, पड़न दे। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, नहाई धोई कोनी करणी के? सुबेरा गए थे लिकड़ के। गरम पाणी धर राख्या मन्नै माँ, का नहा ले। ठीक सै बेटी, नहाऊं सूं। चल, मैं नुहा दूंगी माँ, कड़ मसळ दूं तन्नै। आ जा। के काम लाग रही? मैं न्यू कहूँ था, वो टिफिन पैक कर दे तो मैं ड्यूटी पे चला जाऊंगा। टिफिन पैक कर राख्या मन्नै, ये तो कवर घाले इनमें, नए मंगवाए थे काल ऑनलाइन, देख। अच्छा, सही है। सुथरे हैं ना? कवर तो जिब्बे घुमा के नए नए लागे सै। और इब तो माँ ल्या रही रपिए, कर ल्या यूज उनने। फ्रिज का भी कवर मंगा ले, वो छोरा गंदे संदे हाथ लगा दे, वो सारा फ्रिज खराब हो जाए। मंगवा रख्या, उसके भी घाल लूंगी। चलो, सही करया वो तो। और मैं न्यू कहूँ थी, माँ ये रुपये लेके आ रही है कितने? हाँ। और न्यू कहूँ थी, मेरे मरे पाछे काज कर दियो। क्यां खातर रुपये फूकणे हैं? इस तै अच्छा तो दोनों भाइयां में आधे आधे न्यून बांट दिया। बोल, पागल सै तू तो। काज तो करांगे, काज तो करणा पड़ेगा। अर माँ सारी हाण 24 घंटे ये बात, मरूंगी, मेरे मर्या पाछे यो, मेरे मर्या पाछे न्यू करियो। काज तो करांगे तो देश नै खुआएं तो किमे कोन्या, देश तो खा के चल्या जागा। क्यों रुपये फूके बिना काम ना, काल नै बाळक भी होणे हैं। तू माँ जीवंदे जी ल्याण लाग रही, तो तू मरे पाछे की बाट देखण लाग रही है। इब भी तो ल्यावै सै पिलसण आई महीने। तो ये अर वो किस खातर ल्यावै है? म्हारी खातर ल्यावै है, घर नै धरै सै, न्यारे थोड़ी न किसे और थोड़ी न घेर के आवै। घर नै ल्यावै तो जब्बे तो कहूँ हूँ, वो बर्बाद करण ती थोड़ी ना है। अर माँ कितने दिन बैठी रहेगी? माँ का जाए पाछे में फिर के पिलसण थोड़ी ना आवैगी। इबे तो घणा ए काम करणा है, तू इतनी भारी टेंशन ना ले, ठीक सै? टेंशन कोनी लेंदी, सही बात कहूँ मैं। तो इबे तो बेबे का ब्याह रह रहा है, बेबे का ब्याह भी करांगे, घणे काम सैं इबे, ठीक है? छोरा भी होगा ऊपर नै, अपणा भी कोई बाळक होगा, उनका भी एडमिशन है। फिर यही तो बात कहूँ हूँ, काज में लगाओ, इस तै बढ़िया इस छोरी नै ब्याह दियो, इस खर्चा में, खर्चा बचेगा आधा। छोरी नै ब्यावांगे अर काज भी करांगे सुथरी ढाळ का। मैं कमाण लाग रह्या, माँ नींद तै पिलसण ल्या करी, अर भाई अपणा खेत आळा सारा काम संभाळण लाग रह्या। थोड़े सैं के, तो इस धन नै छाती पे धर के ले जावांगे। आज दिखेंगे ये रुपये, पाछे कोनी दिखेंगे। अर आधे रुपये तो माँ उसे के नाम करवाण लाग रही है, सारांश के। सही है, आधे करा, मेरी ओड़ के सारे करा दे, क्योंकि बढ़िया हाँ, नौकरी सारे करा दे। म्हारे तो बाळक ही कोन्या, काल नै म्हारे भी बाळक होणे हैं, हमने कोनी देखणा के? पागल, यो गाम राम न्यू अच्छा कोनी बतांदा, इन्ने कामां तै अच्छा बतावै है कि ये दोनों भाई रळ मिल के रहैं हैं। इन बरगा तो मन्नै तो कोई भाईचारा ए कोनी देख्या। भाईचारा तो ठीक सै, पर मैं तो या ही बात कहूँ थी, माँ नै कह दे क्यों रुपये लगावां? अर मरे पाछे या के देखण आवैगी? लगावां ना लगावां, दाल रोटी बणा देंगी। तू है ना इस दिमाग पे इतना जोर ना दिया कर, पागल हो जाएगी। मैं दिमाग पर जोर कोनी देंदी, सही बात कहूँ हूँ। थारा तो दिमाग चालदा कोनी, अर मेरा नै चालण ना द्यो। तो मेरे नै कोनी चालण देंदी, बात तो या है। कही किमे थी, करण किमे लाग गी। के काम कही थी, वो टिफिन पैक कर राख्या मन्नै। हाँ, बस तो फिर राम कहाणी लेके बैठी सै। अर माँ के आगे ना कर दी न्यू जिक्रे कि हम कोनी करां, कि म्हारा बांडा दे दे रपिये, उनका बांडा दे दे, माँ का जी दुखी पा जाएगा। माँ मरे पाछे कौण देखण आवै, आगे तो हाँ भर द्यां, ठीक सै कर देंगी माँ। तो जमा ए पागल सै, आगे क्यों? अपन तो सदा इकट्ठा रहणा सै। कि आरजू तेरे तै किमे गलत बोलै सै, तेरे तै न्यारी चालै सै। फिर आरजू की तो मैं बात कहंदी कोनी, हम तो दोनों ठीक रहवां देवर जिठाणी। रुपया की बांडण की कह दी, तड़कै नै फिर घर का बंटवारा करवाओगी तू तो। घर का बंटवारा की कोनी कहंदी मैं। माँ न्यू कहवै है, काज में लगा दियो मेरा, ये रुपये लेके आऊं हूँ मैं। इस तै अच्छा दोनों भाइयां का नाम करवा दे, काम आ जाएंगे काल बाळकां का। सारे रपिये मैं जो ल्याऊं हूँ, काज में लगा दियो। माँ न्यू कहवै, भाई मेरा काज करियो, अर करणा भी चाहिए। सारे सुख देख लिए माँ नै, सारे जो काम थे वे कर दिए। इब राजी खुशी नॉर्मल न्यू है, रिश्तेदारां की रोटी पाणी तो बणेगी, न्यू थोड़ी ना, या तो देश की, गुआंढां की, 32 गामां की, 64 गामां की, इतना खर्चा पाटा है के? रिश्तेदारां की रोटी तो कोए और मरे है ना, जवान मर जाए तो भी करणी पड़े सै, ये तो फिर आम बात होगी। फिर तो अच्छा, बेरा ना भगवान जाणे इस घर में के चल रहा। मैं मरूँ जब काज कर दिए, मैं मरूँ जब काज कर दिए, बेरा ना कद मरेगी। तो सही है, अच्छी बात बतावै है। म्हारै शुरू तै होंदी आई है, कोई बूढ़ा बाढ़ा मरे तो जी का सेर होया करे। अर ना करांगे तो इब तो गाम वाह वाह करे, पाछै थूकेगा। न्यू कह इतना रुपया ले रहे हैं, अर इन पै यो काम कोनी होया इब ती। चल ठीक सै, थारा जी करे उस तरह कर लियो, बात तो माननी नहीं। चलो ठीक सै, रोटी ले। कर। ले, यो काम बढ़िया हो जाएगा, माँ करवा देगी, सुनेगी। बैठना है। अरे बैठ जा। के? एक फायदे की बात बताऊं तेरे मैं। के? संदीप तो लाग गया नौकरी, इस चीज का मैंने फायदा भी उठा लिया। थारी शक्ल भी इसी है, चापलूसां बरगी, फायदे उठाने वाली। तै समझे कोनी ना, तै उल्टी उल्टी बात करी जाई, चापलूसां बरगी शक्ल सै, शक्ल। अच्छा बता दो, माँ पे जा रही थारी शक्ल, माँ बरगा मुंह खराब है। सही तो माँ बरगा होना भी चाहिए। मैं कहूँ था, माँ तो मैंने कह दी, सारा की एफडी करवाऊंगी माँ, ठीक सै। वो बैंक में बात हो रही मेरी, 1 लाख रुपये साल के भरने सै, 5 साल भरांगे ना तो 7-8 लाख रुपये मिल जाएंगे। 5 साल माँ आप ही कर दे, ले मैं करवा दूंगी। और संदीप टाबरां की छोड़ रहने देगी, अपना अपना सारा संस्कार करवा देना, बतेरा। तो थारी ठीक है, क्योंकि वे तो संदीप के बालक होए कोन्या, और होवेंगे इतने के बेरा माँ जीवे ना जीवे। इससे मारी तो मैं बावला थोड़ी सूं। एक बात और बताऊं? के? न्यू कहती माँ, मैं मर जाऊं ना तो मेरा ना काज करवा दियो जीते जी। मतलब जीते जी नहीं, माँ का कहने का मतलब यो था, मैं मर जाऊं ना तो मेरा काज करवाइयो बढ़िया, और ना तो रोना, और है ना खूब बढ़िया रुपया लगाइयो, इतना तो मैं छोड़ के जाऊंगी रुपया। सही कहे तो माँ, बढ़िया काज करांगे, एंडी कंधा कमांदा, और गाम राम में कोई चार गाम का काज करांगे। ऐसी बात करो हो, काज तो करांगे। बात तो सही करना है रहा हूँ। लेकिन मैं न्यू चाहूँ हूँ कि माँ जो काज करवाने की कहना है, या तो वो काज माँ का इब्बे कर दिया जिंदे जी, मेरा क्यों? जिंदे जी थोड़ा सा रुपया लगा देंगे, बुढ़ी भी राजी हो जाएगी और बुढ़ी के आगे बुढ़ी के जो रिश्ते हैं, हारे प्यारे हैं, वे जीम जाएंगे। क्योंकि इब आपां काज करांगे ना, इब आपां के चौथा हिस्सा का रुपया का काज करांगे और माँ मरे पाछा आधा हिस्सा आपां ने देना पड़ेगा और आधा उनने देना पड़ेगा। और सर पे कोमल भी बैठी सही बे कुंवारी, वा भी कोने ब्याही गई है। और मन्ने बेरा है, माँ न्यू चाहवे है, पहले तो छोरी ने विवाह होगी, उन्हें रुपया में पाछे काज करेगी, थारे खातर किम्मे एफडी का किम्मे कोन छोड़ के जावे। ठीक सै। तो बावली हो रही, किसी बात सोचण लाग रही सै? मेरी बाहण सै, हम ब्याह देंगे। और रही माँ के काज की बात, वो पाछे का काम सै, इब ये काज करना है क्यों सै? काज तो कोनी करना, संदीप तो भोला है, तो सुनीता की बातें मानवे कोनी, मन्ने बेरा है। वो तो हमेशा सुनीता तो अपोजिट चालेगा। जब वा कह भी गई ना उसने कि अपना हिस्सा ले लिया, तो माने कोनी, हम तो मान जाओ। एफडी खातर इतना दिमाग चला है, तो इतना दिमाग भी लगा सको। माँ ने कह दो, माँ तेरी ख्वाहिश हम पूरी कर देंगे, ल्या तेरा जिंदे जी काज कर दे। हाँ, वो बात से काज भी हो जाएगा और माँ की जिम्मेदारियां ते भी आपां मुक्त हो जावांगे। ठीक? स्याणी, ये मारण मूरण वाली मेरे अच्छी कोन लागी। नू खा लियो ना, वो बात अलग सै। मेरे पर मारण की कड़े कहूँ हूँ? मरण आया हो जाए है। जिंदे जी कहूँ हूँ मैं। जिंदे जी काज करांगे तो। थारे बस की तो कमाई कोनी, टोरा फोरा में रहणी है माणस हो, कमा कोन सकते तो थम। अच्छा, भाई और भाभी नू सोचे हैं, माँ का जिंदे जी काज करण की सोच रहे हैं, और माँ चल जाएगी तो फिर मेरा क्या होगा? इन्हें तो मेरा ब्याह का भी रोना हो रहा है। माँ तो बचाऊंगी। एक न्यू सोच लो, उसके रुपया में तो तुम्हें ठा जा। ये बात तो ठीक कहते हैं। न्यू काज का भरोसा है, काज का सामान सुमान लेके आऊंगा, मैं ही लेके आऊंगा। लाख 2 लाख रुपये तो उसमें भी टकाऊंगा मैं तो। भाई तो कहूँ हूँ। माँ, तेरे ते एक बात बतानी थी। ए बेटी, दो बता। तन बेरा है, दीपक भाई और आरजू भाभी के बात करें थे? के बात करें थे? आरजू भाभी तो नू कहती, अक माँ का जिंदे जी काज कर दिया, थोड़े रुपये लागेंगे। अर मरे पाछे तो दोनों ना आधा आधा हिस्सा देना पड़ेगा। अच्छा। और दीपक भाई तो नू कहा था, छोरा की एफडी करवा ले, माँ के रुपया मत। ए बेटी, मैं तो इनके ऊपर इतना प्यार बरसाण लाग रही सूं, अर ये मेरे बारे में इसी इसी बात सोचे हैं। इसी सोचे हैं। इन अलकस ना आंदा। मेरा और ब्याह का रोना लाग रहा है, नू इसके भाण का ब्याह करांगे तो इसमें रुपये फूकने पड़ेंगे। अच्छा, मेरी ये कमाई, मेरे धणी की कमाई, अर ये ऐश करण लाग रहे सैं, अर फिर भी ये बतलाओ सा आगे पाछे हैं, अर मेरे आगे मीठे बने रहे सैं। बेटी, और के कहते बता मने? माँ, ये तेरे पाछे तो बुराई करे हैं, और बस तेरे पिंसा की मारी ये तेरे अच्छा अच्छा बोल रही है। बेटी, इनके मना में ये बात चाल रही सै, पर तू साची तो बोले सै ना? सही बोलूं माँ, तन्ने बेटी पे विश्वास कोनी के? बेटी, तेरे पे विश्वास सै बस इब, आज तो इन पर तो विश्वास उठ गया। हाय, मैं इनके खातर के के सोची जासूं, हैं? मैं छाती पर ले जाऊंगी कि ये पिलसण, ये रुपये, अर इनकी सोच देख कितनी घटिया गिरी होड़ी सै। मन्ने तो न्यू भी ना बेरा था कि ये मेरे मरण की बाट देखे सै। इसी गंदी औलाद तो राम किसे नै भी ना दे। माँ, क्या हो गया? क्यों रोण लग रही है? हैं? और के होगा बेटा, इसतै फालतू भी किमे हो सकै सै के? की बात भी हुई होगी। अरे बेटा, रोण क्यों लाग रही तू? मैं थारी खातर के ना कर दी? सब किमे करा है, के कोनी करया? अरे। तो फिर रोवै क्यों है? किसने के कह दी तेरे ते? क्या हो गया माँ? मैं तो नू जाणी जाऊं। के बात है? दुनिया की सारी खुशी मेरे बालकां नै दे दी और मेरे बालक मेरी खातर ये सोचैं हैं। के सोचा माँ तेरी खातर? माँ, मन्नै बता, मैं देख लूंगा। रुक जा एक बार, पूछ तो ले माँ तै के बात है। माँ, के कमर लगाई है? जीवण काज करांगे, फलाणे करांगे, या मरै भी कोनी। ये बोल आरजू के सैं बेटा? इसी तो मैं न्याऊं भी कोनी जो मेरी इसी बुरी सोचै सै। माँ, इसी बात कोनी थी वा, वो तो नू कह दी बस खाली, मरया पाछै काज करें। माँ के जीवंदे जी कर दें काज, और माँ नै बेरा पाट जा तो अच्छा रहे, माँ खुद देख के देखेगी तो बढ़िया लागेगा माँ नै। मरण की बाट देखे के माँ की? अरे तेरै शर्म कोनी के? इन रुपयां पै धंधा धर राख्या तन्नै। माँ, चिंता ना करे तू। यार तू क्यां तै सारी हाण मरण मरण की बात करी जाया करे, तेरे पे 24 घंटे ये बात सै के? अच्छा। तू, तेरे जाए पाछे म्हारा के होगा? बोल लिया भाई। अरे तू ना बोले बीच में। अच्छा, अरे बहू का गुलाम होके, अरे के बोलण ला रही भाभी? अरे तेरी बहू के बोलै थी? वो मन्नै भी कान सुणी थी। के बोलण ला रही थी वा? वो तो मन्नै समझा दी और धमका दी। अरे दे तेरे के लालच सै बेरा हमनै। तो तेरी बहू तो सीधी कहण ला रही है, सारा धन हम पै हड़प लिया माँ का। अच्छा, मरण तै पहले तू हड़प लेगा, हैं? हमनै कोनी धन की जरूरत, धन की तो तन्नै जरूरत है। जरूरत है। एफडी कराओ छोरे की। मेरा छोरा मैं करवाऊंगा, अरे माँ नै कही थी। बस बात करा रहा। बस कही बे, सुन ले तेरे कानां तै, इसके बोल हैं ये। ओ, मेरे बोल तो ठीक सै, ठीक सै, तू तेरे बोलां देख। के बात होगी, क्यां तै लड़ाई माच रही है थारी? लड़ाई? दोनों नू सोचां जीवन काज कर द्यां, माँ तो मरी साबित कर दी। अरे तो दोनों क्यों? तैं सोचण लग, तेरी तो लुगाई सोचण लग रही रे। भाई, हम तो कोनी सोचते, हम तो नू सोचां, माँ का 100 साल उम्र लागे। ना, ना, थम मुंह के काले कोनी, पेट के भी काले हो। सुनीता, बताती क्यों कोनी कि तेरे मन में भी या बात थी, अक माँ का आधा हिस्सा पहले ले ले, मरेगी जब देखी जाएगी। कद गई बेबे? अच्छा, कही कोई ना। क्यों बदनाम करण लाग रही, देख लियो। सारी बात कह देगी, बच्चों कहेगी, झूठा नाम लगा दिया। इसने कही थी, पर मैंने इससे कह दी, हम दोनों भाई कट्ठे रहांगे, पर तेरे लक्षण कोनी कट्ठे रहण के। हम तो रहण रहे, हाँ। रहण स्याणा, नू चीज चाहे तो बात ना दबाया करे, ठीक सै। चाहे माइक लेके दे दियो और बड़ा गला पाड़ लियो, गला कोई भी पाड़ सके है। अरे माँ, एक बात बता, तू जायज बात सै, माँ है तू, दोनों बालकां का हक है। अगर या बात कह भी दी तो कौन सा पहाड़ तोड़ दिया? तू एक घर पड़वावणी, इब होगी, होगी थोड़ी। भाभी, जो मैंने बात सुनी थी, मैं बताई माँ तै। बता दी तने, करवा ली तो पर था। इस घर में नहीं तेरा कुआ अर कोठड़ा चिणवा दूं तो मैं भी अड़े हूँ। ए, ले तेरी बहू ने, देख के बोलण ला रही छोरी। सही बोलण ला रही है तो। क्या बोलण ला रही है? अरे या बेशर्म हो रही है। माँ, तू एक बात बता। ए, चुप हो जा, दीवा बरगा थोबड़ा आली, तने शर्म आ सै? तेरी ननद सै, बेशरम है। माँ, इनका कोनी शर्म है। अरे इन छोरी ती बोलण की लाकत कोनी। बात बता माँ, तू सब दिन मीठी मीठी बोले जा, अर तने जिब बेटे ब्याहे हैं तो लुगाइयां गेल्या बतलावै भी के, अर जे हमने दो बात मन की कर ली तो के पहाड़ टूट गया, आपस में किमे बतलाओ। अर तू है, तने जमा शर्म ना आई के, चाहे हम लोग लुगाई किमे बतलावां, किसने दिया तेरे तै यो अधिकार? अक भाई भावजाई की बात तू लुक के सुणे। क्यों? हमने कही, वो मैंने बात बता दी। बहुत अच्छे काम करे, बता दी। काल ने तने ब्यावांगे ना, नहीं फुकवाई हमने, या तो मर जाएगी। ये बात सुनिए। हटिए। आए, घणी कोनी बोल सके, हैं? ये थोबड़े ने बंद कर लिया करे। हाँ, आग लाग रही थारे धन की, अर इब 1 रुपया भी ना दूं। देख कुकर मारा हक सै। ना, ठीक है। के दिया माँ, तन्नू बता दो, अरे किमे को चाहिए? ठीक, ठीक है माँ। अपना पल्ला बगा, गांठ बांधी रखा है सारे रुपया। जितने लाड करे ना। मैं बता दूं बात, यो तो आदमी चमचा, अर या उससे बड़ी चमची। हाँ, ये तेरे चमचे चमचे ना धोरै राख। ठीक सै, बेरा मन्नै लोभ तो उनने भी है, मीठा बोल के ले लेंगे। माँ, हम तो वो बोलता कोन्या, ठीक से बोलेगा ना तो बेरा पाट जागा सारा। आ जाओ, कड़छे पलटे तम सो। आज के बाद जब मेरे कमरे के बाहर खड़ी पागी तो टांग्यां काट दूंगी, बता दी तेरे ते, चुगलखोर किते की। भाभी, घर मेरा भी है और मेरी माँ का है, मैं चाहे कित्ते आऊँ, कित्ते जाऊँ, तेरा क्या है? भाभी, थोड़े बोलण की लाकत ले लो, इसका घर सै, कित्ते भी बैठेगी, कित्ते भी उठेगी, ये कोई मतलब कोनी होंदा। दोनों भाण भाई पीएचडी करके आ रहे हो, तमीज का मामला हम तो। जा ना। जा तू। जणो तमाखू सूंघ रही सै, नाक ना चढ़ाओ साड़े। सुसरी दो आने की सै कोनी, तेरे बाप ने रजिस्ट्री करवा रखी इस घर में, मारूंगी और सारे ने काट दूंगी। अरे काम कर, इन रुपया की ना किसी और के एफडी करवा दे, हमने जरूरत कोनी, क्योंकि ये लड़ाई करवाओगे ये रुपये, और उसका मन में तो काला आ लिया। और तू इसने ना थोड़ी जीभ ने निचलाई रख ले, ठीक है? अरे मेरी सुन लो, मेरी सुन लो, इन रुपया तो बढ़िया तो करूंगी मेरी बेटी का ब्याह, हाँ। और जो बचेंगे ना, इसी जगह पर धर्म करके आऊंगी, तो मैं बेरा भी ना दान कर दिए माँ। हाँ। मैं तो नौकरी लाग रहा हूँ, उसका तो यह तो खुंदस है, यो नौकरी लाग गया, मैं नौकरी को अरे लाग मैंने रहा। उसकी वो बात भी मान ली थी, बोला माँ मेरे छोरा का नाम तो सै ना। देख ले कितना बड़ा आदमी है, ये भी देख ले, इसनै नू कोनी पड़ी अक ले किमे ले दे के ना अपणी माँ नै बुला ल्यां, रुपया अपणे नाम करवा ल्यां। ये भी धर्मात्मा पाकण लाग रहा उड़ै। कौन पाक गया धर्मात्मा, क्यों बड़बड़ाण लाग रही सै? के धर्मात्मा पाकण लाग रहा तू? के कर दिया मन्नै? के कर दिया? तन्नै करया भी ना है। के उड़ै माँ कै आगै स्याणी स्याणी बात करण लाग रहा था तू? मैं तो स्याणी स्याणी न्यू करूँ था कि वे दोनों तो घुल लिए पागलां की ढाल, अर मैं ठीक रह गया। हाँ, ठीक रह गया, तेरे धोरै फुट्टी कौड़ी भी कोन्या होवै। देख, एक तो नौकरी लाग रहा मैं, और दूसरी बात, ये माँ कानी बोल्या हूँ ना, तो माँ आपका खाता भी मेरा नाम करवा देगी। कित्ते कोनी करवावै, कित्ते कोनी करवावै, ठीक है, कदे स्याणा बणदा हो, चवन्नी भी कोना दे, अनाथ आश्रम में दे के आओगी सारे रुपये। तू पागल सै, और मैं नू ही माँ कानी बोल्या था के, इन्ने बातां तै बोल्या था कि माँ मेरे कानी हो जाएगी, अर वे तो करगे पत्ता साफ, कह के दो बात माँ नै अर उसकी बहू नै कह दी, अर तू भी कहण लाग रही थी गैल गैल, मैं कै बार कहूँ था, रुक जा, रुक जा, रुक जा। सही कहण लाग रही थी मैं। मैं भी उससे क्योंकि आणी जाणी तो सै नहीं, अर चुपचाप क्यां खातर सुणे? तो माँ तेरे तै बेरा क्यों भोली कह्या करै? तू सै साचे भोली, तै भी उसकी पैड़ा पे चाल रही, बड़ली की पैड़ा पे। पागल, माँ कानी नहीं बोलूँ ना, तो इब्बे दोनों का पत्ता साफ हो जाए। इब उस कानी कोई कद्दे भी कोनी बोलै माँ, इब अपणे कानी बोलै। पत्ता साफ तो हूँ भी है, ठीक है। चाह ने, तेरा तो दिमाग भी ना आवा अपने। तेरे दिमाग लागता कोनी मन्नै, किमे नाम करवा देगी। सारा अपणा ए आओगा, पागल सै तू तो। हाँ, पागल तो मैं हूँ। स्याणा तू अर तेरी माँ ए हो। ये माँ नै मेरे तै किमे कही, उस तै कही कि भाई वो तो पेट का काला सै, उसका तो, वो तो एफडी भी करावै था। मैं तो कही किमे, कि उन्नै नू बेरा है, यो छोरा मेरा ठीक सै। तेरा तो बेरा दिमाग के किसा हुंदा हो सै। माँ की टेंशन ना ले, माँ नै तो माँ बड़ो, अर तू भी बड़ो के रखा कर। माँ वा इसी थी, रूसी थी, मैं तो सदा तेरी खातर सोची गई, वा मन्नै सिखावै थी। चार पांच बात कह दिए माँ, आप बस तेरे कानी। अरे माँ है वा, माँ का दिल कितना नरम हो, तन्नै बेरा कोनी के, जिब्बे पिघल के खड़ा हो जाएगा। सही कहा, या बात तो मैंने कदे सोची ही कोना। फिर? ठीक सै, बुला चुपला के रखांगी बूढ़ी नै। के जा है, दो मीठी बात वो कर लूंगी तो। दो मीठी और लड़ाई करके मन्नै के करना है? हाँ। लड़ाई करके तो किमे मिलणा नहीं, राजी बोल के किमे ले सकां। राजी बोल के पिलसण आओगी न्यू की न्यू। इब ती तो मन में न्यू थी कि दो हिस्से होंगे पिलसण के, सारी अपणा आओगी। जद दाऊं राजी राजी बोलेगी। तो देवा नहीं, हाँ। ठीक है, क्योंकि वो लड़ाई इतनी कर गया आज। अर जद बाई चांस माँ नू कहना, तू भी बोलै थी, नू कह माँ, मैं तो उसनै सिखा रखी थी, जिब बोलूं थी। कह दूंगी, मेरे तो थारे बारे में के कह रखा था माँ। हाँ। मन्नै तो सच्ची नू बेरा होगी, तमने कह दी होगी मेरे बारे में। माफी मांग लूंगी और क्या होगा? बस, के छोटे बाप के हो जावांगे, माफी मांग लेंगे तो। और माफी मांग दी माँ, पाणी पाणी, बस अपणे राजपाट सै, अपणे ठाट सै, पागल वाली बात करी जा है। ठीक सै, मैं चाय बना के दे आऊं फिर माँ नै। चाय बना के तावली दिया। देख, बाळकां के मनां में कितना फर्क आ गया। कदे सोची भी ना थी। नू सोच्या करदी, माँ अच्छी रहूंगी ना, तो बाळक भी मेरे खूब अच्छे रहेंगे। पर नू कदे भी ना सोची थी, हाँ, कि बाळक मेरे गैल इतना बड़ा दगा भी करेंगे। हैं? औलाद नै के सोच के ये बात सोची सै? माँ का जीवन काज करांगे, मरण करांगे, रुपया चाहिए सब नै बस। माँ। हाँ। के बात हुई, क्यां तै उदास बैठे हो? और दांद पाड़न के काम कर रखे तमने? क्यों, हमने के कर दिया माँ इब? के करोगे और के कसर छोड़ दी तमने? हाय माँ, मैं तो नू कहूँ थी, मेरी पजेब टूट रही है, देखिए पैर कितने भुंडे लागे हैं, दूसरी बनवा दो ना। तेरे खसम नै कह दे, घणे कमावै सै, बनवा देगा। माँ पै के सै, माँ पै तो इब अपणा जी सै बस। हाय माँ, थारे पै घणे रुपये हैं, इब तम बनवाओ चाहे थारा बेटा बनवावै, बनवाओ चाहे तम नहीं पड़ी, गैल तै थोड़ी बनवा के ल्याऊंगी मैं। आज तो किमे घणी ए मीठी बोलै सै, हैं? आई, वो दिन भूल गए तम? ये मैं कितने लाड करया करदी, तमने सब किमे करया करदी थारा, और इतना प्यार बरसाया करदी कि मेरे बाळक सैं, और बस मैं माँ इसी सूं, जो दुनिया में कोई माँ ए ना बणै, मैं तो न्यू बण के दिखाऊं थी अच्छी माँ, और तमने के करया? थारी सोच अर। फिर माँ मन्ने के कही है? मन्ने तो थारे तै किम्मे ना कही। तो नू सोच्या करदी, अक यो संदीप सै ना, यो मेरे मन की पूछै सै, अर मेरा घणा ही लाडला बेटा सै, मन्ने के बेरा, मुंह में राम अर बगल में छुरी राखै सै यो भी। आए माँ, किसी बावली बावली बात करे है, उसने तो तेरी ना बहुत चिंता रह है। हाँ। और तू ही बिना काम ना उससे ना कहा काला भीतर का है। हाँ बेटी, तन्ने भी बहुत चिंता रह सै, और उसने भी। इतना भोलापन ना दिखाओ मन्ने, मैं बावली थी, पर इब कोनी। माँ, सीधी नू कह दे ना, कोना गड़वा के देंदी पजेब, जलेबी की ढाल बात हमको मान लाग रही। आराम तै बोलण लाग रही तो सिर पे बैठी जाण लाग रही है। मैं तो को सिर पर बैठदी नी बेटी, के करूंगी थारे सिर पर बैठ के ना। फिर नटण लाग रही रे, इतना रुपया हम छाती पर धर के मरेगी। मन्ने तो गैल ले जाएगी उसने। बस, तमने तो आगे पाछे रुपये दिखे सै, माँ की थोड़ी कदर सै, रुपया की कदर सै। कदर तो तेरी भी है। ये हुआ करे के कदर? और टाइम पर नुहाण लाग रही, टाइम पर रोटी मिलण लाग रही, और के करेगी? सिर पर बैठेगी म्हारे तू। ना करया कर इतनी सेवा। ना करया कर इतनी सेवा। हाल पे। इन रुपया ना गैल ले जाइए। या तेरी छोरी रुपये आड़े रह जांगे, गैल कोन जांदे। हाँ। नू कहना जिंदे जी भलाई ले ल्यूं, बेटा मैं आधे आधे रुपये बांट द्यूं, बड़के मरेगी जाणू उन रुपयां ते। तमने नू तो ना दिखदी अक म्हारी स्याणी बेटी बैठी सै, म्हारी नणद बैठी सै, हले इसका किते रिश्ता करके इसने पीले हाथ करके भेजां सुथरी ढाल। फिर देख ले छोरा, देख ले, तू मरी ना इब्बे, मर जाएगी जब देख लेंगे, जब करांगे हम तो। रिश्ते भी मैं देखण जांगी के? ना, हम चले जावां, तू क्यां जा? तेरा तो काज कर द्यां, काज की आग लाग रही है। ठीक सै बेटी। बड़के मरेगी जाणू इतने धन तै, बेरा ना। यो दिन बेटे नै तरसा राखे हैं, रपिये रपिये। यो दिन देखण की बाट ना देखूं थी, पर तुमने दिखा दिया। और के करां, तू तरसाण लाग रही रे, घर में सब किमे होंदे होंदे भी। एक एक चीज खातर नू हाथ मारना पड़े, दे दे माँ 100, दे दे माँ 200 रुपये। फिर तन्ने के जरूरत सै बेटी मांगण की? छोरा नौकरी लाग रह्या सै, सारी तनख्वाह तेरे ना हाथ में आवै सै। कितने बरत, मैं के पूछूं? हाँ, अलमारी में थई लाग रही हैं। जब मेरे धोरै रुपये होंदे, तेरे धोरै भीख क्यां खातर मांगण आंदी मैं इबे? एक पजेब गड़वा के दे दे मन्ने। मेरे धोरै कोनी पीसे। ना तो इसी सेवा करवाओगी, अपनी बेटी पर करवा लिए सेवा, ठीक है? कदे सेवा की बाट देखे, भूल जाइए सेवा ने। देख, नू ना बेरा था अक ये सपड़ोटिए पालूं सूं, बहू अर बेटे नहीं। मन्ने कदे मन में पेट पाप ना राख्या, सारी सारी पिलसण ल्याल्या की न, बढ़ोतरी न सब किमे, इनती अच्छा खुआया, अच्छा पहराया। अर आज देख ले किसे बदल गए, आग लाग रही सै दोनों के। वो तो न्यू जाणै मन्ने दे दे गाठी, वो न्यू जाणै मन्ने। अर घर में स्याणी बाहण बैठी सै इनकी, कोई सबाई न परवाह कोनी। आजा बेटी। अरे संदीप है, दीपक है, आरजू, क्या माँ बढ़ रही सै? सुनीता है। के बात होगी माँ? के हो गया माँ? क्यों किलकम किलका हो रही है? हाँ माँ। बात तो किम्मे कोनी होई भाई, अर के घणी ए बड्डी होगी। क्यों माँ? ही बस, मेरी बेटी का ब्याह कर द्यो भाई, तम देख के कोई रिश्ता। हाँ, बेटी का ब्याह कर द्यां? माँ, जादू थोड़ी है, इतनी जादू, मतलब इतनी तावली रिश्ता मिल जाएगा? अर तन्ने कह दी, हाँ, एकदम ब्याह हो गया, ऊपर ही धरे है, दूल्हा भी तैयार ते बैठे सै, आणा सार लेके जाणी सै। माँ। घणे काम हो सैं, सारे काम करने पड़ेंगे माँ। माँ का कहण तो बस हथेली पर सरसों हरी हो जा मिनट में। बात माँ, ये गुड्डा गुड्डिया खेल कोनी, मेरी भाण का रिश्ता होगा यो, देखभाल के करांगे सारा किमे आगा पाछा, ठीक है? ये जो मेरे धोरै पीसा सै ना, वो मेरी बेटी के ब्याह में लगाऊंगी मैं। ब्याह में लगाऊंगी? के बात करे है माँ, पागल सा के? बेटी के ब्याह में लाओगी? हम आप कर देंगे, तेरे मरया पाछे तेरा काज अर इसका ब्याह। ये दोनों भाई रे, मर थोड़ी रहे इसके भाई। जो तो माँ जमा ए पागल होंदी जा है, इसका ला दूंगी सारा धन। यार, तुम एक बार मर के तो देखो, हम अपना आप कर देंगे जो हमने करना है। बस। हाँ। और के? मैं मरया पाछे फेर आऊंगी। तू तो छोरी, चुप रह। बड़े बोलते हो जिब छोटे बात नहीं करया करे। ना, या तो बीच में टांग अड़ाओगी सारा का। किम बात कोनी। माँ, देख, बताण ला रे, तेरे मरया पाछे पहले तेरा काज करांगे, फिर इस टिंगरी का ब्याह करांगे, ठीक सै? अरे माँ, तू क्या ना भड़क ले, ऊपर जाके आराम तै नू दे दिए। हाँ देख, मेरे बालक कुकर काम करण रहे हैं, के के करण रहे हैं। हाँ, छोरी का के सोहणा सुथरा ब्याह करया सै। अर ऊ भी वो माँ, देखिए ते। जिस छोरी की तू मेर में इतनी मरण लाग रही, भरोसा थोड़ी, वा भाजगी तो के कर लेगी? हाँ। जबान का लगाम लगा ले कम से कम। और कुछ बोल लियो। इसके लक्षण दिखे तो फोन ले नहीं जाया। 24 घंटे कान का फोन रहे इसका। कोई बात नहीं। भाई साहब, मेरे को शर्म आओ, समझ कह दिया ने। लोग कहने लग जा आके ने, तेरी बाहण फोन ले हांडी जा हेड तक। इन लोटा के ऊपर खोसड़ा बाजे सै ना। माँ, तन्ने मचवा रखा है रोला धन के ऊपर, तो कर दे इनका बांडा। अर हम आप कर लेंगे म्हारी बेबे का ब्याह, ठीक सै? और तेरा काज कुछ। मैं तो पांच आदमी ने बुला के इसकी रांद कटवा दी। नू ही करना पड़ेगा, इसके दिख गई चाल दी के पां दिखे सै। भाई। घर में कलेश तो रुक जाएगी, या एक नंबर की चुगलखोर हो रही है। रुपये तो माँ ने देने सै, आराम तै कढ़वा दे, क्यों करे है? अरे तो उस दिन भी कही थी, तो उस दिन तो माँ का मैं पड़ गया, पेट पेट पड़ा था उस दिन तो। माँ। नहीं बे। हैं? तन्ने उस दिन दिक्कत कोन थी, मन्ने बेरा तो सै, तो उसके पेट के काले सोए। अरे माँ, कोई बात नहीं भाई, कहने लग गया, अर तू करवा दे काम। माँ, हाँ। सारी आग रुपया की लाग रही है। रुपया का चक्कर में तम इतने आंधे हो रहे, ना भाण दिखदी, ना माँ दिखदी। हाय रुपये, हाय रुपये। अरे माँ, मेरा तो सर में दर्द हो गया कि मैं करा ना, वो कर लिए, ठीक सै? म्हारे पर रोज की रोज झां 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 कोनी करी जा तेरे ते। अरे इस तेरी छोरी खातर, ठीक है? चल भीतर ना ले, क्यों इनका तो मुंह लाग गया सुबह पहले। धन के ऊपर कुंडली मार के बैठी है। अरे, धन तो बालकां का होया करे, पर बोलण का भी तो सलीका होया करे। के भाण दुश्मन हो सै, एक उधर के लोटे उड़े सो, हैं? माँ, मैं तन्नू एक कहूँ सूं, क्या खातर राड़ धाड़ की क्यों करवाण ला रही सै? रहने दो, सीधी सीधी बात सै माँ, रुपया तै घणा लगाव करेगी ना तो जी दे बैठेगी कुइयां, रुपया तो रह रह जागा, म्हारे में बांट दे। अर या है, किसका पल्ला लगाणी है, हमने बेरा है। ठीक सै, इसकी घणी भड़क ना दे तू। इसा रिश्ता करांगे बढ़िया, तू देख देख राजी होगी। अर तू कर दे, करणा अपना काम, ठीक सै ना? चलो, अर मेरी मानती हो ना तो इन्हें जहर की गोली दे देना माँ, रांद कटे इसकी भी। अर नहीं कर दियो। भी सिर तै बोझ उतरा। ठीक कहो सो तम, जहर की गोली दोनों ए खा ल्यां, माँ बेटी। माँ, कोई कोन जहर की गोली, बस खा। रांद कट जाएगी। देण की बाट देख। हाँ। लोट चाहिए तुमने। रो ना बेटी, रोण का कोई फायदा कोनी, ये कसाई सै। इन्हें किम्मे कोनी दिखदा, बस रुपया तै सिवा। हे, मन्ने बेरा सै के करणा सै, के नहीं। चल, आजा। आंटी, के कहो थे? बेटा, मन्ने तेरी माँ आगे जिक्र करया था, अक दिखा प्रदीप नै भेजिए, किमे बात करांगे रिश्ते की। तेरी माँ नै कही थी, वा न्यू कह थी, म्हारे प्रदीप का सै जाणकार कोई। अरे बेटा, मैं घर में बस बहुत दुखी हो रही सूं इस मेरी बेटी के पीले हाथ करण खातर। इब तो मन्ने ठान ली, मैं इसका किते ओड़ रिश्ता करणा चाहूँ सूं। कोई बालक बता दे बढ़िया सा। बालक तो बता देंगे, कोई बात कोनी। 2-4 दिन में, 5-10 दिन में बता दें, कोई बात कोनी, वो तो घणी बड़ी बात कोनी, बालक बुलक की तो। फिर साची है, बता दी वो तो भी। बेटा, इसा हो, नौकरी तो लाग रहा तो और भी बढ़िया बात सै। अर जै आपका खुद का काम करता हो ना, नौकरी आला ना हो, तो भी कर देंगे बेटा। अर बस मेरी बेटी सुख चैन का घर में चली जा, या तमन्ना सै मेरी तो ही। आंटी जी, चिंता ना करो, बढ़िया छोरा बढ़िया लाग रहा है, अर बढ़िया काम अगला कर, बढ़िया बारात लेके आऊंगे, टेंशन ना मान इस बात की, ठीक सै? बेटा, मेरा सब किमे होंदी सरांदी भी, मेरे तो कुछ कोनी। बात सुन ले बेटा। तो रोण क्यों लाग रहे हो? किमे बात सै वा बता दे ना पूरी। बात या सै बेटा, मेरे बेटे नै क्या बात का भी ना बेरा पाटणा चाहिए। अर जो छोरा काम धंधे भी नहीं लाग रहा ना, मेरे तो रुपये बतेरे सैं। पिलसण आया करदी तेरे अंकल की, सरकारी नौकरी पै था। अर खून बाजै सै मेरे छोरे का, अक मन्ने दे दे रुपये, मन्ने दे दे। अर अपणी भाण के बारे में कोई ना सोचदा। अर ये तो हद पार कर दी उनने। बेटा, बस बरात कोन चाहिए मन्ने, बिना बरात अर चाहे दो आदमी आके नै अर मेरी बेटी नै ब्याह के ले जाएंगे, मैं उसनै क्यां की कमी कोन छोड़ूं। टेंशन ना ल्यो, थम कहो कोन उसे ढाल करवा देंगे। मैं मंदिर में खड़ी होके फेरे करवा दूंगी मेरी बेटी के। मेरे बेटे नै तो बेरा ही नहीं पाटणा चाहिए जम्मा। टेंशन ना ल्यो, उननै कोन बेरा लागण दो। और किसी बात की चिंता ना करियो थम, थारे कोई मन शंका हो किसी बात की, मान लियो मैं इतनी जल्दबाजी करूँ, बालक के साथ रुआओ यो, मतलब इस बात की कोई टेंशन ना लियो, बालक अपना एक नंबर का है, जो मैं बताया था तै। बेटा, तेरा भला होगा, बस मेरा यो काम कर दे। मैं तो कती नैया के बीच में खड़ी सूं, बेरा ना डूबूंगी अक तिरूंगी। बेटी का हो जा पीला हाथ अर मैं फिर तो चाहे गोली खा के मर जाऊं, तो भी मेरा जीण का भी जी नहीं करेगा। आंटी, थम क्यों मरो? मरा वे, इसे इसे काम करें थारे छोरे, इसे उल्टे काम करना रे। बता, उनकी भाण ए उरे बैठी, कोई वो ही कोनी अगले फिर। बेबे, 2 दिन हो गया उन्हें घर तै लिकड़े अर दोनों ये ओड़ चाल गए उन्हें टोहण नै। पता के करेंगे? इस तरह मेरे लेकर ना है, जणै कितना के प्रेम था माँ गेल्या अर भाण गेल्या। सही है, रांद कटी घर तै लिकड़गी, बता इब के टोहण की कसर रहगी उनकी। लोग दिखावा भी तो करे, क्यूकरे। तू के सोचा, दोनों भाई भले ही हैं, नाग सैं असली, खप्पर भरने। कोई सा ए भला कोनी, माँ का आगे कदे शरीफ बण जा हैं, कदे रुपया खातर झिकण लाग जा हैं, उन्हें का टोंडरे ना बेरा लाग रहा। समझ में ना आंदा। देख, जब छोरी किमे गलत काम कर गई होगी, तो भरोसा कोनी माँ भी मर गई होगी। और जब माँ उसने गेले लेके किते जा रही है, तो मुंह फूक के तो जाणा था, किते जाऊं हूँ। इब ना रिश्तेदारियां में फोन करके बूझण जोगे, के कह देंगे लोग, जवान छोरी थी, रखवाली तो होई कोन्या, काढ दी। या भी बदनामी है। सही चारों बड़े हैं, माँ की बूझांगे, बोले बुड्ढी सासू थी, इतने लाड प्यार करे थे, नुकरी औलाद सै राखण जोगी कोनी होई। चारों बड़ा मोरा ना, रुपये दिया करदे, जब तो राख्या करदे, सेवा पाणी करया करदे, इब मार दी होंगी ठोरे। बदनामी म्हारी है चारूं मेर तै, म्हारी मर आगी। उन माँ बेटियां ने के पड़ी, दोनों लिकड़ गई, चाल गई। और किते मैं मर जा तो ठीक रहे, रहन दे कट्टा, पीछा छूटा म्हारा तो। रोज रोज की कलेश। बेरा तो लाग जा, इबे दोनों जा रहे, वे भी बेरा कोनी कुइयां ते आवेंगे। तड़की चाल के गए थे, फोन भी ना करें, अगले भी फोन कर दिया, पागी कि ना पाई, कि किते ठौड़ ठिकाणा मिल्या के उनका। बेरा कोन सुनीता, मन्ने तो कई बार नू लागण लाग जाए, ये दोनों अपणे तै बसदे तो ना लिकड़ गए। लागे तो मन्ने भी है बेरा ना, घर में दीदा लागदा है ना अगल्यां का। अरे बेबे, वो संदीप तो ना, मन्ने क्या ही दिन का कोन लागे, उसकी तो रहने दे, वो तो चालदा भी नू देखेगा घुर्रे काढ़ काढ़ के ना। ना बेबे, वो संदीप के भी लखण मन्ने ठीक ना लागदे, थोड़ा काबू करके। माँ ने इसे संस्कार दे राखे हैं, जिसी माँ उसे बेटे बेटी तो सही। संस्कार दे राखे सैं, किते कोन पाई माँ, सारा टोया है। अरे वाह, छोरी। बैठ जा। छोरी कड़े पाओ थी। गई होगी किते काला मुंह करवा के ने, और माँ मर गई होगी किते कुएं में। बिठा दो, पेट अड़े है। भाभी, किते कोनी पाई माँ अर ना बेबे, ठीक है? हमने तो मंदिर में, कॉलेज में, सब किते टोहली, कुआ जोहड़ सारे किते टोहली, किते कोनी पाई भाई। बेरा ना कित लिकड़ गए। मामा के फोन कर लिया मन्ने तो उड़े भी ना गई। ठीक सै। ना ही पाई, के करां की अभी? अर फेर तमने अपनी कर ली ना, गाम में कहण जोगे हो गए, टोहण गए थे, के बेरा कित मुंह काला करवा। हाँ। माँ। बहुत अच्छी सोच है। क्या हो गया माँ? कोमल कड़ै है माँ, दिखदी कोना। हम तो सारे ढूंढे हैं। सारे किते नहीं पाई हमने। लड़की के जरूरत थी? सारे कुआ जोहड़ देखे। माँ। माँ, नू डट मार के बात ठाक रखे। अच्छा, तो नाश की जड़ सै और सापण अड़ै लेकर। मारी। हाय। खप्पर भर गया, घर का नाश करके धर दिया तुमने। माँ, चिंगर चिंगर क्यों है? तो हमने किमे कही थोड़ी। बता तो दे, कड़ै बात भी होगी। हमने के ताड़ी है? कोमल ने जड़ै होणा चाहिए था ना, वा उड़ै सै। अर तम एक काम करो, थारे बोरे बिस्तर बांधो अर उत तै लिकड़ जाओ। हम कित लिकड़ जावां माँ नू? म्हारा घर, हम लिकड़ जावां, बोल, बावली बावली किसी बात कर रही तू? किसका घर? माँ, माँ, अपना म्हारा तो घर सै। घर तो अपना है माँ। बराबर है। घर मेरा सै, थारा था। ये थारा अड़ै किम्मे कोनी। किम्मे क्यों कोनी माँ? दो बालक है, हिस्सा बरोबर का है। अरे मार ना खावां। हिस्सा? हाँ। हाँ माँ, हिस्सा और क्यों था? बोले वो हिस्सा, हिस्सा क्यों लड़की? हिस्सा? क्या का हिस्सा? कोई हिस्सा, हिस्सा कोनी करा रे। माँ, तू क्यां तै बोले है? थोड़ी बहुत तो देख ले, हिस्से तो म्हारे सै, चाहे तू किमे कर, चाहे ना कर। अर वा टींगरी कड़ै भजा दी के, करवा दिया मुंह काला। थोबड़े नै संभाल के बात कर ले। सही बोलूं माँ। समझ में? तू किसी माँ है? तन्ने अपनी बेटी भजा दी, हैं? तन्ने म्हारा मुंह काला करवा दिया। किसी बेटी ना तो बेटी जीण जोगी कोन छोड़े। बता दे माँ, फिर मर जाओ ना, खा लो ना गोली, मर जाओ इब्बे। हम क्यों मर जावां माँ? मरना तो तन्ने चाहिए, जो बेटी भजा दी अर बेटियां ने घर तै काढण लाग रही। अरे तम तो जीवंदे मर रहे सो, भजा दी क्यों? भजाई सै, मेरा बेची सै, और भी को मेरा ने। अरे इसी माँ तो ना, रुपया के चक्कर में बेच भी आई हो, के भरोसा इसका? इब तम न्यू काम करो, मन्ने किमे करणा था ना, वो तो दिया कर। हाँ। और या जमीन थी ना, या मेरी बेटी का नाम करवा दी, जो मेरे हिस्से की थी। अच्छा। हैं? और जो थारे हिस्से की थी ना, वा मेरे नाम करवा ली। इब आड़ै थारा कुछ भी कोनी। बेटी सै कड़ै, नू तो बता दे। बेटी मन्ने ब्याह दी और घाल दी। हैं? ब्याह दी? हाँ, मन्ने ब्याह दी मेरे दम पे। थारा पता था कोनी किमे ब्याहण का। तम तो चूड़ी पहर लो। अरे थारी भाण है, क्यूकर रोया करदी, और मैं क्यूकर गिड़गिड़ाया करदी। तम एक भाण ना तेरी तो रोई माना, माँ भाण की आंख्यां में हमने देखा ना फुट्टे आंसू। जाओ भाभी। हाँ। माँ, गलती होगी। एक बात कहूँ, सुन। नोटां के चक्कर में। माँ, लेकिन मैं कोनी, नोटां के चक्कर में बावले हो गए थे। एक और माँ, कोई बात ना, हम भी तो आपके बालक हाँ, गलती हो जाया करे। सॉरी ना। हाँ, दाम ब्याह, ब्याह देंगे हम, और तेरा काज बढ़िया कर देंगे हम दोनों। क्या का काज? बावले हो रहे हो कि माँ है अपनी। हाँ, माँ। अरे माँ, देख, उसको माँ माफ कर दी, कोई बात कोई नहीं। हाँ, माँ। और पहले रहा करते ना, नू ही रहेंगे। माँ, तेरे भाभी, पापा। जा भाज के कढ़ाई लेके आ। माँ, हलवा बना, हलवा बना। किरड़िया भी सै ना, थोड़ा सा टाइम लगा दिया करे रंग बदलण में। हाँ, सही। और तम तो 2 मिनट में बदल गए। अरे तो खड़े हो, चलो। माँ, ये तो माँ, के कर माँ, माँ, चल, जावां की तो मैं, माँ, कुआं पर जाओ। माँ, कितने जगह कोनी हमने। माँ। म्हारे तो कोई लागा देगा कोनी, मेरा कोई लेना माँ, देना, म्हारे भी ना। मर गए सारे। गलती होगी माँ, कोई ना। तू अकेली करेगी के? हाँ, मैं एकली रह लूंगी, मन्ने किसे की भी जरूरत कोनी। माँ, माँ। एक बेटी ने है ना भाई भावज की जरूरत हो, आण जाण करण खातर। हाँ। हम कोन रहवांगे तो कौन करेगा? भाग चुचक भी तो है उसके। कौन करेगा? माँ, और तो आपकी सेवा कौन करेगा? ज्यादा वो ना बनो। अर इब चापलूसी तारण का कोई फायदा कोनी। माँ। और हो रही सै माफी, और जब राजी मान गए तो ठीक सै, अब पुलिस बुलाऊं? ना माँ, पुलिस ना बुलाइए। किसी बात कर, तेरे बालकां ने पुलिस पे पकड़वाओगी के? गाम राम तने के कहेगा? कोनी मानो के, फोन करूं? माँ, गाम राम के कहेगा तने? क्यों फोन मिला, रहने दे माँ। अर कित जावांगे माँ मैं? पुलिस थारी खराब माटी कर देगी, थारे हाड्डां ने खिंडा देगी। और तेरा जी मैं लेकर माँ। चलो। माँ। किसी बात कर तू? पकड़ जा। मने दीख ना जाइए और तो मने की नजर कोनी सी औलाद की सत्यानाश। हे भगवान, इसी औलाद तो अच्छा बे औलाद रह जा ने, वो बढ़िया सै। अर जिनका औलाद ना सै ने, वो न्यू सोचो सै, म्हारा औलाद होनी चाहिए। अर मैं तो न्यू कहूँ सूं, इसी गंदी औलाद किसे का होए नहीं। कटी रात, पता एकली रह ल्यूं, मरूं चाहे जीऊं।